ਜੀ ਵੀ ਆ ਹੀ ਗਏ ਹੈ। ਚਲੋ ਓਂਕਾਰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਵਾਹਿ ਸ਼੍ਰੀ ਭਗਵਤ ਜੀ ਕੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੇਂ, ਸ਼੍ਰੀ ਭਗਵਤ ਜੀ ਸਹਾਇ, ਤੁਮ ਭਗਵਤ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਅਤਿਆਇ, ਫਿਰ ਗੁਰੂ ਅੰਗਦ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਰਾਮਦਾਸਾਂ ਹੋਇ ਸਹਾਇ, ਪਰ ਜਨ ਹਰ ਗੋਬਿੰਦ ਨੂੰ ਸਿਮਰੋ ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਰਾਇ, ਸ੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਜੀ ਕੇ ਆਇਆ, ਜਿਸ ਇੱਛਾ ਸਭ ਦੁੱਖ ਜਾਏ, ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰਿਆ ਕਾ ਨਾ ਨਿਦਾਵੈ, ਧਾਇ ਸਭ ਥਾਈ ਹੋਇ ਸਹਾਇ, ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਸਭ ਥਾਈ ਹੋਇ ਸਹਾਇ, ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹਾਂ ਦੀ ਜੋਤ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ, ਚੌਹਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ, ਚਾਲਿਆਂ ਮੁਕਤਿਆਂ, ਅੱਠਿਆਂ ਜਪਿਆਂ, ਥੱਪਿਆਂ ਜਪਿਆਂ, ਜਿਹਨਾਂ ਨਾਮ ਜਪਿਆ, ਵਣ ਛਕਿਆ, ਦੀਪ ਚਲਾਏ, ਤੇਗ ਵਾਹਿ ਦੇਖ ਕੇ ਅੰਡਟ ਕੀਤਾ, ਤਿੰਨਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਸਚਿਆਰਿਆਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਬੰਦ ਬੰਦ ਕਟਾਏ, ਖੋਪੜੀਆਂ ਲਵਾਈਆਂ, ਆਰਿਆਂ ਨਾਲ ਚਿਰਾਏ ਗਏ, ਸਿੱਖੀ ਕੇਸਾਂ ਸਵਾਸਾਂ ਨਾਲ ਨਿਭਾਏ, ਤਿੰਨਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਸਚਿਆਰਿਆਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਪੰਜਾਂ ਤਖਤਾਂ ਸਰਬੱਤ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਪ੍ਰਿਥਮੈ ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ, ਸਰਬੱਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਚਿਤਾਵੈ ਚਿਤਾਵਨ ਕਾ ਸਦਕਾ, ਸਰਬ ਸੁਖ ਹੋਏ, ਜਾਂ ਜਾਂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ, ਥਾਂ ਥਾਂ ਰੱਖਿਆ ਰਿਆ, ਦੇਵ ਕੇ ਫਤਿਹ, ਵਿਰਤ ਕੀ ਪੈਰ, ਫਸ ਕੀ ਜੀਤ, ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਾਹਿਬ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੇ ਬੋਲ ਬਾਲਾ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖੀ ਦਾਨ, ਰਹਿਤ ਦਾਨ, ਵਿਵੇਕ ਦਾਨ, ਵਿਸਾ ਦਾਨ, ਭਰੋਸਾ ਦਾਨ, ਦਾਨਾ ਸਿਰ ਦਾਨ, ਨਾਮ ਦਾਨ, ਸ੍ਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਜੀ ਦੇ ਸਥਾਨ, ਚੁੱਕਿਆ ਚੰਡੇ ਪੁੰਗੇ, ਜੁਗੋ ਜੁਗ ਅਟਲ ਧਰਮ ਕਾਜਾ ਕਾਰ, ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੇ ਬੋਲ ਬਾਲਾ ਬੋਲੋ ਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਮਨ ਨਿਵਾ ਮਾਤ ਉੱਚੀ ਪਤਕਾਰ ਰੱਖਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ। ਹੇ ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਣ ਸੱਚੇ ਪਿਤਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਆਪ ਦੇ ਸੂਰ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਸਾਹਿਬ ਦੇ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ, ਗੁਰਦੁਆਰਾ ਟ੍ਰੇਜਰ ਕੋਸਟ ਫਲੋਡਾ ਦੀ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਦੀ ਹਾਜ਼ਰੀ ਕਬੂਲ ਕਰਨਾ, ਦੁਨੀਆਂ ਨੂੰ ਕਰਾਉਣਾ ਤੋਂ ਬਚਾਉਣਾ, ਸਹੀ ਪਿਆਰੇ ਮੇਲ ਚ ਨਾ ਮਿਲਿਆ, ਤੇਰਾ ਨਾਮ ਚਿਤਾਵੈ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ, ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬਤ ਕਾ ਭਲਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸੱਜਣ ਸੱਚਾ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਿਰਸਾਹਾਂ ਦੇ ਸਾਹੋ, ਜਿਸ ਪਾਸ ਬੈਠਿਆ ਸੋਈ ਹੈ ਸਭਨਾਂ ਦਾ ਵਿਸਾਹੋ, ਏਕ ਓਂਕਾਰ ਸਤਨਾਮ ਕਰਤਾ ਪੁਰਖ ਨਿਰਭਾਉ ਨਿਰਵੈਰ, ਅਕਾਲ ਮੂਰਤ ਜੁਨੀ ਸਾਹਿਬੰ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ, ਜਪ ਆਦ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਵੀ ਸੱਚ, ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਵੀ ਸੱਚ, ਸੋਚੇ ਸੋਚ ਨਾ ਹੋਵਾਈ ਜੇ ਸੋਚੀ ਲਖਵਾਰ, ਕਿਆ ਚੁੱਪ ਨਾ ਹੋਵਾਈ ਜੇ ਲਾਇ ਰਹਾ ਲਿਵਤਾਰ, ਕਿਆ ਭੁੱਖ ਨਾ ਉਤਰਿਆ ਜੇ ਬੰਨਾ ਭਰਿਆ ਪਾਰ, ਸਹਿ ਸਿਆਣਪਾਂ ਲਖ ਹੋਵੇ ਤਾਂ ਇਤਨਾ ਚੱਲੇ ਨਾਲ, ਕਿਉਂ ਸੁੱਚਿਆ ਰਾਹ ਹੋਵਾਈ ਕਿਉਂ ਕੂੜੇ ਟੁੱਟੇ ਪਾਲ, ਹੁਕਮ ਰਜਾਈ ਚੱਲਣਾ ਨਾਨਕ ਲਿਖਿਆ ਨਾਲ, ਹੁਕਮੇ ਹੋਵਨ ਕਰ ਹੁਕਮ ਨ ਕਿਹਾ ਜਾਏ, ਹੁਕਮੇ ਹੋਵਨ ਜੀਏ ਹੁਕਮ ਮਿਲੇ ਵਡਿਆਈ, ਹੁਕਮੇ ਉਤਮ ਨੀਚ ਲਿਖ ਦੁੱਖ ਸੁਖ ਪਾਈਆ, ਇਤਨਾ ਹੁਕਮੇ ਬਖਸ਼ੀ ਸਿੱਖ ਹੁਕਮੇ ਸਦਾ ਪਵਾਈਆ, ਹੁਕਮੇ ਅੰਦਰ ਸਭ ਕੋ ਬਾਹਰ ਹੁਕਮ ਨ ਕੋਈ, ਨਾਨਕ ਹੁਕਮ ਜੇ ਬੂਝੇ ਤਾਂ ਹੋਵੇ ਕਹੇ ਨ ਕੋਈ, ਗਾਵੇ ਕੋ ਤਾਣ ਹੋਏ ਕਿਸੇ ਤਾਣ, ਗਾਵੇ ਕੋ ਦਾਰ ਜਾਣ ਨਿਸ਼ਾਨ, ਗਾਵੇ ਕੋ ਗੁਣ ਵਡਿਆਈਆਂ ਚਾਰ, ਗਾਵੇ ਕੋ ਵਿਦਿਆ ਵਿਕਮ ਵਿਚਾਰ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਅੰਗ ਨੰਬਰ 576 576। ਵਡਹੰਸ ਮਹੱਲਾ ਚੌਥਾ, ਦੇ ਤ੍ਰਿਜਨਣੀ ਹਰ ਨਵ ਰੰਗਿਆ ਰਾਮ, ਗੁਰ ਗਿਆਨ ਗੁਰੂ ਹਰ ਮੰਗਿਆ ਰਾਮ, ਗਿਆਨ ਮੰਗੀ ਹਰ ਕਥਾ ਚੰਗੀ, ਹਰ ਨਾਮ ਗਤ ਮਿਤ ਜਾਣੀਆਂ,
सब जन्म सफलियो किया करते हर राम नाम बखानिया। हर राम नाम सुलाए हर प्रभ हर भगत हर जन मंगया। जन कह नानक सुनो संतो हर भगत गोविंद चंगया। दे कंचन जीन सुवना राम जड़ हर हर नाम रतना राम। जड़ नाम रतन गोविंद पाया हर मिले हर गुण सुख कने। गुर शब्द पाया हर नाम त्याया पड़तागी हर रंग हर बने। हर मिले स्वामी अंतरजामी हर नवतन हर नवरंग्या। नानक बखाना नाम जान हर नाम हर प्रभ मंग्या। कड़ियाल मुखे हर अंकस पाया राम। मन मैगल गुर शब्द वस आया राम। मन वसगत आया परम पद पाया सातन कंत प्यारी। अंतर प्रेम लगा हर सेती कर सो है हर प्रभ नारी। हर रंग राती सहज माती हर प्रभ हर हर पाया। नानक जन हर दास कहत है पुटपागी हर हर त्याया। दे कोड़ी जी जित हर पाया राम। मिल सदगुरु जी मंगल गाया राम। हर गाय मंगल राम नामा हर सेव सेवक सेवकी। प्रभ जाए पावे रंग मैली हर रंग माने रंग की। गुण राम गाए मन सुबाए हर गुरमति मन त्याया। जन नानक हर कृपा तारी दे कोड़ी चढ़ हर पाया। वाहगुरु जी का खालसा वाहगुरु जी की फतेह। गुण राम गाए मन सुबाए हर गुरमति मन त्याया। जन नानक हर कृपा तारी दे कोड़ी चढ़ हर पाया। वडहंस महला चौथा दे तिजननी हर नव रंग्या राम। गुर ज्ञान गुरु हर मंग्या राम। हरप्रीत जी की व्याख्या करो। लालू जी तुसी करो। हाँ जी ओके पढ़दा मैं। ते डॉली जी ये मंगियां ए हाँ जी मंगियां ना मंगियां मंगिया मंगिया हाँ जी मंगिया हाँ जी मंगिया या दे ते जनड़ी हर नव रंगिया राम। गुर ज्ञान गुरु हर गुर ज्ञान गुरु हर मंगिया राम। हे भाई ओह काया सोहनी घोड़ी है जीव राही राही दे जीवन सफर वास्ते चंगी घोड़ी है जो परमात्मा दे नवे प्रेम रंग विच रंगी रहिंदी है। जो गुरु पासों आत्मक जीवन दी श्रेष्ठ सूझ मंगदी रहिंदी है। ज्ञान मंगी हर कथा चंगी हर नाम गत मित जानिया। जो गुरु पासों आत्मक जीवन दी सूझ मंगदी है परमात्मा दी सोहनी सिफत सलाह करदी है परमात्मा दा नाम जपदी है। सफल जन्म सफलियो किया करता है हर नाम वाहिगुरु जी हर राम नाम वखाणिया। सब जन्म सफलियो किया करता है हर नाम राम वाहिगुरु जी हर राम नाम वखाणिया। जो यह समझण दा जतन करदी है कि परमात्मा किहो जिहा ते केड़ा वड्डा है। करतार ने अजेही काया घोड़ी दा सारा जन्म सफल कर दिता है। हर राम नाम सलाह सलाहे हर प्रभ हर भगत हर जन मंगिया। जन कहे नानक सुनो संतो हर भगत गोविंद चंगिया। क्योंकि ओह परमात्मा दे नाम विच लीन रहिंदी है परमात्मा दी सिफत सलाह उचारदी रहिंदी है। हे भाई परमात्मा दे भगत परमात्मा दे नाम दी वडियाई करके परमात्मा दी भगती दी दात मंगदे रहिंदे हन। दास नानक आखदा है
ਇਹ ਸੰਤ ਜਨੋ ਇਹ ਸੋਹਣੀ ਕਾਇਆ ਘੋੜੀ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰਕੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸੋਹਣੀ ਭਗਤੀ ਕਰਦੇ ਰਹੋ। ਦੇਹ ਕੰਚਨ ਜੀਨ ਸੁਵਿਨਾ ਰਾਮ ਜੜ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਰਤਨਾ ਰਾਮ। ਉਹ ਕਾਇਆ ਘੋੜੀ ਮਾਨੋ ਸੋਨੇ ਦੀ ਹੈ, ਬਹੁਤ ਕੀਮਤ ਨਾ ਕੀਮਤ ਵਾਲੀ ਬਣ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਜਿਸ ਉੱਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਰਤਨ ਜੜ ਕੇ ਸੋਨੇ ਦੀ ਕਾਠੀ ਪਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਜਿਸ ਉੱਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਭਰਪੂਰ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਦੀ ਕਾਠੀ ਪਾਈ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜੜ ਨਾਮ ਰਤਨ ਗੋਵਿੰਦ ਪਾਇਆ ਹਰ ਮਿਲੇ ਹਰ ਗੁਣ ਸੁਖ ਘਣੇ। ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਪਾਇਆ ਹਰ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਵਡਭਾਗੀ ਹਰ ਰੰਗ ਹਰ ਬਣੇ। ਹੇ ਭਾਈ, ਜਿਸ ਮਨੁੱਖ ਨੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਰਤਨ ਜੜ ਕੇ ਗੁਰੂ ਸ਼ਬਦ ਦੀ ਕਾਠੀ ਪਾ ਦਿੱਤੀ, ਉਸਨੂੰ ਪਰਮਾਤਮਾ ਮਿਲ ਪਿਆ, ਉਸਨੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਗੁਣ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਵਸਾ ਲਏ, ਉਸਨੂੰ ਸੁੱਖ ਹੀ ਸੁੱਖ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋ ਗਏ। ਹਰ ਮਿਲੇ ਸਵਾਮੀ ਅੰਤਰਜਾਮੀ ਹਰ ਨਵ ਤਨ ਹਰ ਨਵ ਰੰਗੀਆ। ਨਾਨਕ ਵਖਾਣੈ ਨਾਮ ਜਾਣੈ ਹਰ ਨਾਮ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮੰਗੀਆ। ਹੇ ਭਾਈ, ਜਿਸ ਮਨੁੱਖ ਨੇ ਗੁਰੂ ਦਾ ਸ਼ਬਦ ਹਾਸਲ ਕਰ ਲਿਆ, ਜਿਸ ਨੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਸਿਮਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ, ਉਹ ਵੱਡੇ ਭਾਗਾਂ ਵਾਲਾ ਬਣ ਗਿਆ, ਉਸਦੇ ਅੰਦਰ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਪ੍ਰੇਮ ਉਗੜ ਪਿਆ। ਨਾਨਕ ਆਖਦਾ ਹੈ, ਹੇ ਭਾਈ, ਜਿਹੜਾ ਮਨੁੱਖ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਨਾਮ ਨਾਲ ਡੂੰਘੀ ਸਾਂਝ ਪਾਉਂਦਾ ਹੈ, ਜਿਹੜਾ ਮਨੁੱਖ ਹਰ ਵੇਲੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਮੰਗਦਾ ਹੈ, ਉਸਨੂੰ ਉਹ ਮਾਲਕ ਹਰੀ ਮਿਲ ਪੈਂਦਾ ਹੈ, ਜੋ ਹਰੇਕ ਦੇ ਦਿਲ ਦੀ ਜਾਣਨ ਵਾਲਾ ਹੈ, ਜੋ ਸਦਾ ਹੀ ਨਵਾਂ ਨਰੋਆ ਰਹਿਣ ਵਾਲਾ ਹੈ, ਜੋ ਸਦਾ ਨਵੇਂ ਚੋਜਾਂ ਦਾ ਮਾਲਕ ਹੈ। ਕੜਿਆਲ ਮੁਖੇ ਗੁਰ ਅੰਕਸ਼ ਪਾਇਆ ਰਾਮ। ਮਨ ਮੈਗਲ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਵਸ ਆਇਆ ਰਾਮ। ਹੇ ਭਾਈ, ਗੁਰੂ ਨੇ ਜਿਸ ਮਨੁੱਖ ਦੀ ਕਾਇਆ ਘੋੜੀ ਦੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਲਗਾਮ ਦੇ ਦਿੱਤੀ, ਕੁੰਡਾ ਰੱਖ ਦਿੱਤਾ, ਉਸਦਾ ਮਨ ਹਾਥੀ ਗੁਰੂ ਦੇ ਸ਼ਬਦ ਦੀ ਬਰਕਤ ਨਾਲ ਵਸ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ। ਮਨ ਵਸਗਤ ਆਇਆ ਪਰਮ ਪਦ ਪਾਇਆ ਸਾ ਧਨ ਕੰਤ ਪਿਆਰੀ। ਅੰਤਰ ਪ੍ਰੇਮ ਲਗਾ ਹਰ ਸੇਤੀ ਘਰ ਸੋਹੈ ਹਰ ਪ੍ਰਭ ਨਾਰੀ। ਜਿਸ ਜੀਵ ਇਸਤਰੀ ਦਾ ਮਨ ਵਸ ਵਿੱਚ ਆ ਗਿਆ, ਉਸਨੇ ਸਭ ਤੋਂ ਉੱਚਾ ਆਤਮਕ ਦਰਜਾ ਹਾਸਲ ਕਰ ਲਿਆ। ਪ੍ਰਭੂ ਕੰਤ ਨੇ ਉਸ ਜੀਵ ਇਸਤਰੀ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਉਸਦੇ ਹਿਰਦੇ ਵਿੱਚ ਪਰਮਾਤਮਾ ਨਾਲ ਪ੍ਰੇਮ ਪੈਦਾ ਹੋ ਗਿਆ। ਉਹ ਜੀਵ ਇਸਤਰੀ ਪ੍ਰਭੂ ਦੀ ਹਜ਼ੂਰੀ ਵਿੱਚ ਸੋਹਣੀ ਲੱਗਦੀ ਹੈ। ਹਰ ਰੰਗ ਰਾਤੀ ਸਹਿਜੇ ਮਾਤੀ ਹਰ ਪ੍ਰਭ ਹਰ ਹਰ ਪਾਇਆ। ਨਾਨਕ ਜਨ ਹਰਦਾਸ ਕਹਿਤ ਹੈ ਵਡਭਾਗੀ ਹਰ ਹਰ ਧਿਆਇਆ। ਜਿਹੜੀ ਜੀਵ ਇਸਤਰੀ ਪ੍ਰਭੂ ਦੇ ਪ੍ਰੇਮ ਰੰਗ ਵਿੱਚ ਰੰਗੀ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਜੋ ਆਤਮਕ ਅਡੋਲਤਾ ਵਿੱਚ ਮਸਤ ਰਹਿੰਦੀ ਹੈ, ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਮਿਲਾਪ ਪ੍ਰਾਪਤ ਕਰ ਲੈਂਦੀ ਹੈ। ਹਰੀ ਦਾ ਸੇਵਕ ਨਾਨਕ ਦਾਸ ਆਖਦਾ ਹੈ, ਹੇ ਭਾਈ, ਵੱਡੇ ਭਾਗਾਂ ਵਾਲੇ ਜੀਵ ਹੀ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਨਾਮ ਸਿਮਰਦੇ ਹਨ। ਦੇ ਘੋੜੀ ਜੀ ਜਿਤ ਹਰ ਪਾਇਆ ਰਾਮ। ਮਿਲ ਸਤਿਗੁਰ ਜੀ ਮੰਗਲ ਗਾਇਆ ਰਾਮ। ਹੇ ਭਾਈ, ਉਹ ਕਾਇਆ ਮਨੁੱਖ ਦੇ ਜੀਵਨ ਸਫ਼ਰ ਵਿੱਚ ਮਾਨੋ ਘੋੜੀ ਹੈ, ਜਿਸ ਕਾਇਆ ਦੀ ਰਾਹੀ ਮਨੁੱਖ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਮਿਲਾਪ ਹਾਸਲ ਕਰ ਲੈਂਦਾ ਹੈ। ਗੁਰੂ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਦਾ ਗੀਤ ਗਾਉਂਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਹਰ ਗਾਏ ਮੰਗਲ ਰਾਮ ਨਾਮਾ ਹਰ ਸੇਵ ਸੇਵਕ ਸੇਵਕੀ। ਪ੍ਰਭ ਜਾਏ ਪਾਵੈ ਰੰਗ ਮਹਿਲੀ ਹਰ ਰੰਗ ਮਾਣੈ ਰੰਗ ਕੀ। ਸੇਵਕ ਭਾਵ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਮਨੁੱਖ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਦਾ ਗੀਤ ਗਾ ਕੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸੇਵਾ ਭਗਤੀ ਕਰਦਾ ਹੈ, ਉਹ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਆਨੰਦ ਭਰੀ ਹਜ਼ੂਰੀ ਵਿੱਚ ਜਾ ਪਹੁੰਚਦਾ ਹੈ ਅਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਮਿਲਾਪ ਦਾ ਆਨੰਦ ਮਾਣਦਾ ਹੈ। ਗੁਣ ਰਾਮ ਗਾਏ ਮਨ ਸੁਭਾਏ ਹਰ ਗੁਰਮਤੀ ਮਨ ਧਿਆਇਆ। ਜਨ ਨਾਨਕ ਹਰ ਕਿਰਪਾ ਧਾਰੀ ਦੇ ਘੋੜੀ ਚੜ ਹਰ ਪਾਇਆ। ਉਹ ਮਨੁੱਖ ਪ੍ਰੇਮ ਨਾਲ ਆਪਣੇ ਮਨ ਵਿੱਚ ਪਰਮਾਤਮਾ ਦੇ ਗੁਣ ਗਾਉਂਦਾ ਹੈ, ਗੁਰੂ ਦੀ ਮੱਤ ਉੱਤੇ ਤੁਰ ਕੇ ਮਨ ਵਿੱਚ ਪਰਮਾਤਮਾ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਦਾ ਹੈ।
ਹੇ ਨਾਨਕ ਜਿਸ ਦਾਸ ਉੱਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਕਿਰਪਾ ਕਰਦਾ ਹੈ, ਜਿਸ ਦਾਸ ਉੱਤੇ ਪਰਮਾਤਮਾ ਕਿਰਪਾ ਕਰਦਾ ਹੈ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਹਰਪ੍ਰੀਤ ਜੀ ਕਰੋ ਤੁਸੀਂ ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਸ਼ੁਰੂ। ਦੋ ਪੜ੍ਹਨੀ ਹੈ? ਦੋ ਦੋ ਪੜ੍ਹ ਲਓ। ਹਾਂਜੀ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਵਾਹਿਗੁਰੂ। ਗਾਉੜੀ ਸੁਖਮਨੀ ਮਹੱਲਾ ਪੰਜਵਾਂ ਸ਼ਲੋਕ। ਆਦਿ ਗੁਰੇ ਨਮਹੇ, ਜੁਗਾਦ ਗੁਰੇ ਨਮਹੇ, ਸਤ ਗੁਰੇ ਨਮਹੇ, ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਦੇਵੇ ਨਮਹੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਅਸ਼ਟਪਦੀ। ਸਿਮਰੋ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਸੁਖ ਪਾਵੋ, ਕਲ ਕਲੇਸ਼ ਤਨ ਮਾਹੇ ਮਿਟਾਵੋ। ਸਿਮਰੋ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਸੁਖ ਪਾਵੋ, ਕਲ ਕਲੇਸ਼ ਤਨ ਮਾਹੇ ਮਿਟਾਵੋ। ਸਿਮਰੋ ਜਾਸ ਬਿਸੰਬਰ ਏਕੈ, ਨਾਮ ਜਪਤ ਅਗਨਤ ਅਨੇਕੈ। ਬੇਦ ਪੁਰਾਨ ਸਿਮਰਤ ਸੁਧਾਖਰ, ਕੀਨੇ ਰਾਮ ਨਾਮ ਇੱਕ ਆਖਰ। ਕਿਨਕਾ ਏਕ ਜਿਸ ਜੀ ਬਸਾਵੈ, ਤਾਂ ਕੀ ਮਹਿਮਾ ਗਨੀ ਨਾ ਆਵੈ। ਕਾਂਖੀ ਏਕੈ ਦਰਸ ਤੁਹਾਰੋ, ਨਾਨਕ ਉਨ ਸੰਗ ਮੋਹੇ ਉਧਾਰੋ। ਸੁਖਮਨੀ ਸੁਖ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪ੍ਰਭ ਨਾਮ, ਭਗਤ ਜਨਾ ਕੈ ਮਨ ਬਿਸਰਾਮ ਰਹਾਓ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਰਭ ਨਾ ਬਸੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਜਮ ਨਸੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਲ ਪਰ ਹਰੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਸ਼ਮਨ ਟਰੈ। ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਤ ਕਛ ਬਿਘਨ ਨਾ ਲਾਗੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਅੰਦਿਨ ਜਾਗੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਭਉ ਨਾ ਬਿਆਪੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦੁਖ ਨਾ ਸੰਤਾਪੈ। ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਨ ਸਾਧ ਕੈ ਸੰਗ, ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਨਾਨਕ ਹਰ ਰੰਗ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਰਿੱਧ ਸਿੱਧ ਨਉ ਨਿਧ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਗਿਆਨ ਧਿਆਨ ਤਤ ਬੁੱਧ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਜਪ ਤਪ ਪੂਜਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਬਿਨਸੈ ਦੂਜਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਤੀਰਥ ਇਸ਼ਨਾਨੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਦਰਗਾਹ ਮਾਨੀ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹੋਏ ਸੁਭਲਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸੁਫਲ ਫਲਾ। ਸੇ ਸਿਮਰੈ ਜਿਸ ਆਪ ਸਿਮਰਾਏ, ਨਾਨਕ ਤਾ ਕੈ ਲਾਗੋ ਪਾਏ। ਪ੍ਰਭ ਕਾ ਸਿਮਰਨ ਸਭ ਤੇ ਉੱਚਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਉਧਰੇ ਮੂਚਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਬੁਝੈ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਭ ਕਿਛ ਸੁਝੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨਾਹੀ ਜਮ ਤ੍ਰਾਸਾ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਪੂਰਨ ਆਸਾ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਮਨ ਕੀ ਮਲ ਜਾਏ, ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਾਮ ਰਿਧ ਮਾਹੇ ਸਮਾਏ। ਪ੍ਰਭ ਜੀ ਬਸੈ ਸਾਧ ਕੀ ਰਸਨਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕਾ ਦਾਸਨ ਦਸਨਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਧਨਵੰਤੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਪਤਵੰਤੇ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਜਨ ਪਰਵਾਨ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਪੁਰਖ ਪ੍ਰਧਾਨ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਬੇਮੋਹਤਾਜੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਸਰਬ ਕੇ ਰਾਜੇ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਮੁਖਵਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਸੁਖਵਾਸੀ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸਦਾ ਅਭਿਨਾਸੀ। ਸਿਮਰਨ ਤੇ ਲਾਗੇ ਜਿਨ ਆਪ ਦਿਆਲਾ, ਨਾਨਕ ਜਨ ਕੀ ਮੰਗੈ ਰਵਾਲਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਪਰਉਪਕਾਰੀ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਤਿਨ ਸਦ ਬਲਿਹਾਰੀ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਸੇ ਸੁਖ ਸੁਹਾਵੈ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਤਿਨ ਸੁਖ ਬਿਹਾਵੈ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਤਿਨ ਆਤਮ ਜੀਤਾ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਤਿਨ ਨਿਰਮਲ ਰੀਤਾ। ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਤਿਨ ਅਨਦ ਕਨੇਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੋ ਸਿਮਰੈ ਬਸੈ ਹਰ ਨੇਰੇ। ਸੰਤ ਕਿਰਪਾ ਤੇ ਅੰਦਿਨ ਜਾਗ, ਨਾਨਕ ਸਿਮਰਨ ਪੂਰੇ ਭਾਗ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਾਰਜ ਪੂਰੇ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਭੂ ਨਾ ਛੂਰੈ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਹਰ ਗੁਣ ਬਾਣੀ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਸਹਿਜ ਸਮਾਨੀ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਨੈਚਲ ਆਸਨ, ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਕਮਲ ਬਿਗਾਸਨ। ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਿਮਰਨ ਅਨਹਦ ਚੁਨਕਾਰ, ਸੁਖ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰਨ ਕਾ ਅੰਤ ਨਾ ਪਾਰ। ਸਿਮਰੈ ਸੇ ਜਿਨ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਸਿਮਰੈ ਸੇ ਜਨ, ਜਿਨ ਕੋ ਪ੍ਰਭ ਮਯਾ, ਨਾਨਕ ਤਿਨ ਜਨ ਸ਼ਰਣੀ ਪਿਆ। ਹਰ ਸਿਮਰਨ ਕਰ ਭਗਤ ਪ੍ਰਗਟਾਏ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਲਗ ਬੇਦ ਉਪਾਏ।
ਹਰ ਸਿਮਰਨ ਭਏ ਸਿੱਧ ਜਤੀ ਦਾਤੇ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਨੀਚ ਚੋਂ ਕੁੰਟ ਜਾਤੇ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਧਾਰੀ ਸਭ ਧਰਨਾ, ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਹਰ ਕਾਰਨ ਕਰਨਾ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਕੀਓ ਸਗਲ ਅਕਾਰਾ, ਹਰ ਸਿਮਰਨ ਮੈਂ ਆਪ ਨਿਰੰਕਾਰਾ, ਕਰ ਕਿਰਪਾ ਜਿਸ ਆਪ ਬੁਝਾਇਆ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਹਰ ਸਿਮਰਨ ਤਿਨ ਪਾਇਆ। ਸਲੋਕ ਦੀਨ ਦਰਦ ਦੁਖ ਪੰਜਨਾ ਕਟ ਕਟ ਨਾਥ ਅਨਾਥ, ਸ਼ਰਣ ਤੁਮਾਰੀ ਆਇਓ ਨਾਨਕ ਕੇ ਪ੍ਰਭ ਸਾਥ। ਅਸ਼ਟਪਦੀ ਜਹ ਮਾਤ ਪਿਤਾ ਸੁਤ ਮੀਤ ਨਾ ਪਾਈ, ਮਨ ਊਹਾ ਨਾਮ ਤੇਰਾ ਸੰਗ ਸਹਾਈ, ਜਹ ਮਹਾਭਿਆਨ ਦੂਤ ਜਮ ਦਲੈ, ਤਹ ਕੇਵਲ ਨਾਮ ਸੰਗ ਤੇਰੈ ਚਲੈ, ਜਹ ਮੁਸ਼ਕਲ ਹੋਵੈ ਅਤ ਭਾਰੀ, ਹਰ ਕੋ ਨਾਮ ਖਿਨ ਮਾਹੇ ਉਧਾਰੀ, ਅਨਿਕ ਪੁਨਹ ਚਰਨ ਕਰਤ ਨਹੀਂ ਤਰੈ, ਹਰ ਕੋ ਨਾਮ ਕੋਟ ਪਾਪ ਪਰ ਹਰੈ, ਗੁਰਮੁਖ ਨਾਮ ਜਪੋ ਮਨ ਮੇਰੇ, ਨਾਨਕ ਪਾਵੋ ਸੁਖ ਕਨੇਰੇ, ਸਗਲ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਕੋ ਰਾਜਾ ਦੁਖੀਆ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਹੋਏ ਸੁਖੀਆ, ਲਾਖ ਕਰੋਰੀ ਬੰਧਨਾ ਪਰੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਨਿਸਤਰੈ, ਅਨਿਕ ਮਾਇਆ ਰੰਗ ਤਿਖ ਨਾ ਬੁਝਾਵੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਪਤ ਆਘਾਵੈ, ਜਿਹ ਮਾਰਗ ਇਹ ਜਾਤ ਇਕੇਲਾ, ਤਹ ਹਰ ਨਾਮ ਸੰਗ ਹੋਤ ਸੁਹੇਲਾ, ਐਸਾ ਨਾਮ ਮਨ ਸਦਾ ਧਿਆਈਐ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਪਰਮ ਗਤ ਪਾਈਐ, ਛੂਟਤ ਨਹੀਂ ਕੋਟ ਲਖ ਬਾਹੀ, ਨਾਮ ਜਪਤ ਤਹ ਪਾਰ ਪਰਾਹੀ, ਅਨਿਕ ਬਿਗਨ ਜਹ ਆਏ ਸੰਘਾਰੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਤਤਕਾਲ ਉਧਾਰੈ, ਅਨਿਕ ਜੋਨ ਜਨ ਮੈਂ ਮਰ ਜਾਮ, ਨਾਮ ਜਪਤ ਭਾਵੈ ਬਿਸਰਾਮ, ਹੋ ਮੈਂ ਲਾਮਲ ਕਭੂ ਨਾ ਧੋਵੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਕੋਟ ਪਾਪ ਖੋਵੈ, ਐਸਾ ਨਾਮ ਜਪੋ ਮਨ ਰੰਗ, ਨਾਨਕ ਪਾਈਐ ਸਾਧਕੈ ਸੰਗ, ਜਿਹ ਮਾਰਕ ਕੇ ਗਨੇ ਜਾਹੇ ਨਾ ਕੋਸਾ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਉਹਾ ਸੰਗ ਤੋਸਾ, ਜਹ ਪੈਂਡੇ ਮਹਾ ਅੰਧ ਗੁਬਾਰਾ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਸੰਗ ਉਜਿਆਰਾ, ਜਹਾਂ ਪੰਥ ਤੇਰਾ ਕੋ ਨਾ ਸਿੰਘਾਨੂ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਤਹਿ ਨਾਲ ਪਛਾਨੂ, ਜਹ ਮਹਾਭਿਆਨ ਤਪਤ ਬਹੁ ਕਾਮ, ਤਹ ਹਰ ਕੇ ਨਾਮ ਕੀ ਤੁਮ ਉਪਰ ਛਾਮ, ਜਹਾਂ ਤ੍ਰਿਖਾ ਮਨ ਤੁਜਾ ਕਰਖੈ, ਤਹ ਨਾਨਕ ਹਰ ਹਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਬਰਖੈ, ਭਗਤ ਜਨਾ ਕੀ ਬਰਤਨ ਨਾਮ, ਸੰਤ ਜਨਾ ਕੈ ਮਨ ਬਿਸਰਾਮ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਦਾਸ ਕੀ ਓਟ, ਹਰ ਕੈ ਨਾਮ ਉਦਰੈ ਜਨ ਕੋਟ, ਹਰ ਜਸ ਕਰਤ ਸੰਤ ਦਿਨ ਰਾਤ, ਹਰ ਹਰ ਔਖਦ ਸਾਧ ਕਮਾਤ, ਹਰ ਜਨ ਕੈ ਹਰ ਨਾਮ ਨਿਧਾਨ, ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਜਨ ਕੀ ਨੋ ਦਾਨ, ਮੰਤਨ ਮੰਤਨ ਰੰਗ ਰਤੇ ਰੰਗ ਏਕੈ, ਨਾਨਕ ਜਨ ਕੈ ਬਿਰਤ ਬਿਬੇਕੈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕੋ ਮੁਕਤ ਜੁਗਤ, ਹਰ ਕੈ ਨਾਮ ਜਨ ਕੋ ਤ੍ਰਿਪਤ ਭੁਗਤ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕਾ ਰੂਪ ਰੰਗ, ਹਰ ਨਾਮ ਜਪਤ ਕਬ ਪਰੈ ਨਾ ਭੰਗ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕੀ ਵਡਿਆਈ, ਹਰ ਕੈ ਨਾਮ ਜਨ ਸੋਭਾ ਪਾਈ, ਹਰ ਕੈ ਨਾਮ ਜਨ ਸ਼ੋਭਾ ਪਾਈ, ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਜਨ ਕੋ ਭੋਗ ਜੋਗ, ਹਰ ਨਾਮ ਜਪਤ ਕਛੁ ਨਾਹੀ ਵਿਯੋਗ, ਜਨ ਰਾਤਾ ਹਰ ਨਾਮ ਕੀ ਸੇਵਾ, ਨਾਨਕ ਪੂਜੈ ਹਰ ਹਰ ਦੇਵਾ, ਹਰ ਹਰ ਜਨ ਕੈ ਮਾਲ ਖਜੀਨਾ, ਹਰ ਧਨ ਜਨ ਕੋ ਆਪ ਪ੍ਰਭ ਦੀਨਾ, ਹਰ ਹਰ ਜਨ ਕੈ ਓਟ ਸਤਾਣੀ, ਹਰ ਪ੍ਰਤਾਪ ਜਨ ਅਵਰ ਨਾ ਜਾਣੀ, ਓਤ ਪੋਤ ਜਨ ਹਰ ਰਸ ਰਾਤੇ, ਸੁਨ ਸਮਾਧ ਨਾਮ ਰਸ ਮਾਤੇ, ਆਠ ਪਹਿਰ ਜਨ ਹਰ ਹਰ ਜਪੈ, ਹਰ ਕਾ ਭਗਤ ਪ੍ਰਗਟ ਨਹੀਂ ਛਪੈ, ਹਰ ਕੀ ਭਗਤ ਮੁਕਤ ਬਹੁ ਕਰੈ, ਨਾਨਕ ਜਨ ਸੰਗ ਕੇਤੇ ਤਰੇ, ਪਾਰ ਜਾਤ ਇਹ ਹਰ ਕੋ ਨਾਮ, ਕਾਮ ਧਿਨ ਹਰ ਹਰ ਗੁਣ ਗਾਮ, ਸਭ ਤੇ ਉੱਤਮ ਹਰ ਕੀ ਕਥਾ, ਨਾਮ ਸੁਨਤ ਦਰਦ ਦੁਖ ਲਥਾ, ਨਾਮ ਕੀ ਮਹਿਮਾ ਸੰਤ ਰਿਦ ਵਸੈ, ਸੰਤ ਪ੍ਰਤਾਪ ਦੁਰਤ ਸਭ ਨਸੈ, ਸੰਤ ਕਾ ਸੰਗ ਵਡ ਭਾਗੀ ਪਾਈਐ, ਸੰਤ ਕੀ ਸੇਵਾ ਨਾਮ ਧਿਆਈਐ, ਨਾਮ ਤੁਲ ਕਛੁ ਅਵਰ ਨਾ ਹੋਏ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਨਾਮ ਪਾਵੈ ਜਨ ਕੋਏ। ਬੀਬੀ ਜੀ, ਤ੍ਰਿਪੁਰ ਜੀ, ਸ਼ਲੋਕ ਬਹੁ ਸ਼ਾਸਤਰ ਬਹੁ ਸਿਮਰਤੀ, ਪੇਖੇ ਸਰਬ ਡੋਲ, ਪੂਜਸ ਨਾਹੀ ਹਰ ਹਰੇ, ਨਾਨਕ ਨਾਮ ਅਮੋਲ, ਅਸ਼ਪਦੀ ਜਾਪ ਤਾਪ ਗਿਆਨ ਸਤਿਆਨ, ਖਟ ਸ਼ਾਸਤਰ ਸਿਮਰਤ ਵਿਖਿਆਨ, ਜੋਗ ਅਭਿਆਸ ਕਰਮ ਧਰਮ ਕਿਰਿਆ, ਸਗਲ ਤਿਆਗ ਬਨ ਮਦੇ ਫਿਰਿਆ, ਅਨੇਕ ਪ੍ਰਕਾਰ ਕੀਏ ਬਹੁ ਜਤਨਾ, ਪੁੰਨ ਦਾਨ ਹੋਮੇ ਬਹੁ ਰਤਨਾ, ਸਰੀਰ ਕਟਾਏ ਹੋਮੇ ਕਰ ਰਾਤੀ, ਵਰਤ ਨੇਮ ਕਰੇ ਬਹੁ ਪਾਤੀ, ਨਹੀਂ ਤੁਲ ਰਾਮ ਨਾਮ ਵਿਚਾਰ, ਨਾਨਕ ਗੁਰਮੁਖ ਨਾਮ ਜਪੀਏ ਇੱਕ ਬਾਰ, ਨੌ ਖੰਡ ਪ੍ਰਿਥਵੀ ਫਿਰੇ ਚਿਰ ਜੀਵੇ, ਮਹਾ ਉਦਾਸ ਤਪੀ ਸਰ ਥੀਵੇ, ਅਗਨ ਮਾਏ ਹੋ ਮਤ ਪ੍ਰਾਨ, ਕਨਿਕ ਅਸਵਹਿ ਵਰ ਭੂਮੀ ਦਾਨ,
न्योली कर्म करे बहु आसन ज्ञान मार्ग संज्ञा मत साधन निमक निमक कर सिर कटावे तो भी हो में मेल न जावे हर के नाम संसार कठिना है नानक गुरमुख नाम जपत गत पाए मन कामना तीरत दे छुटे गर्भ गुमान न मन तय हुटे सोच करे दिन सरा मन की मेल न तनते जात इस देही को बो साध न करे मन ते कबू न भिख्या टरे जल तो वे बो दे अनीत शुद्ध का होए का ची पीत मन हर के नाम की महिमा ऊज नानक नाम उदरे पतित बहुमूच पो स्यानव जमका पो व्यापे अनेक जतन कर तिस्यांत्रापे पेख अनेक अगर नहीं बुझे कोट उपाव दरगे नहीं सिजे छूटस नहीं उपयाल मोह व्यापे माया जाल अवर करतु सगली जमडाने गोबिन भजन बिन तिल नहीं माने हर का नाम जपत दुख जाए नानक बोले सह सुभाए चार पदार्थ जे को मांगे सात जना की सेवा लागे जे को अपना दुख मिटावे हर हर नाम हृदय सदगावे जे को अपनी शोभा लोरे साध संग एहो मैं छोरे जे को जन्म मरण ते डरे सात जना की शरणी भरे जिस जन को प्रभु दर्स प्यासा नानक ताके बल बल जासा सगल पुरख में पुरख प्रदान साध संग जाका मिटे अभिमान आपस को जो जाने नीचा सो गनिये सत्य ऊंचा जाका मन होए सकल किरीना हर हर नाम तिन कट कट चीना मन अपने ते बुरा मिटाना पेखे सगल श्री साजना सुख दुख जन संदिता नानक पाप पुन नहीं ले पाम निर्धन को धन तेरो नाओ इथावे को नाव तेरा थाओ निमाने को प्रभ तेरो मान सगल कटा को देवो दान करण करावन हार स्वामी सगल कटा के अंतर जामी अपनी गत मित जानो आपे आपन संग आप रबराते तुमरी उस्तत तुमते होए नानक अवर न जानस कोए सर्व तरम में श्रेष्ठ तरम हर को नाम जप निर्मल करम सगल क्रिया में उत्तम क्रिया साध संग दुर्मत मल क्रिया सगल उद्दम में उद्दम फला हर का नाम जपो जी सदा सगल बानी में अमृत बानी हर को जसुन रसन बखानी सगल थान ते उत्तम थान नानक जय कट वसे हर नाम श्लोक निर्गुनियार एआनिया सो प्रभ सदा स्माल जिनकी आतिश चित रख नानक निभि नाल स्पडी रमैया के गुण चेत परानी कवन मूल ते कवन दिस्तानी जिन तो सास सिवा सिगारिया गर्भ गण में जिन्हें उबारिया बार व्यवस्था तुझे प्यारे दूध पर जो बन भोजन सुख सोन बिर्द पिया ऊपर साक्षैन मुख पियाओ बैठ को देन ये निर्गुण गुण कछु न बुझे बक्स ले तो नानक सी जय जय प्रसाद तर ऊपर सुख बसे सुत प्रात मीत बनता संघसे जय प्रसाद पीवे शीतल जना सुखदायी पवन पावक मला जय प्रसाद भोगे सब रसा संगल सगल समग्री संग साथ बसा दीने हस्त पाव कर नेत्र रसना जिसे त्याग अवर संरचना ऐसे दुख मूढ़ व्यापे नानक काड लेहे प्रभापे आद अंजोरा कन्हार जिस्यो पीत न करे गवार जाकी सेवा नव निध पावे तास्यो मूड़ा मन नहीं लावे जो ठाकुर सदा हजूरे ताको अंदाजा न दूरे जाकी टहल पावे दर गेमान जिसे विसारे मुग जजान सदा सदा ए पुल अनहार नानक राखनहार अपार रतन त्याग को डी संग्रचे साच चोड़ चूट संग मचे जो छड़ना सो अस्थिर करमाने जो होवन सो दूर पराने छोड़ जाए जिसका श्रम करे संग सहाई तिस पर हरे चंदन लेप उतारे तोय गर्द प्रीत बसम संग होए अंधकूप में पतित बिखराल नानक काड लेहे प्रभ दयाल करतूत पशु की मानस जा लोक बचारा करे दिन रात बाहर पेक अंतर मलमाया छपस नहीं कट करे छपाया बाहर ज्ञान त्यान स्नान अंतर व्यापे लोभ सुवान अंतर अगन बाहर तनसुआ गल पाथर के सेतर यथा जाके अंतर बसे प्रभाव नानक तेजन से समान सुन अंधा कैसे मार्ग पावे कर गए ले ओर निभावे कहाँ बुजारत बुझे दोरा निष्का ये तो समझे पूरा कहाँ बिशन पद गावे गुम यतन करे तो भी सुरपन कै पिंगल पर्वत पर भवन नहीं हो तो उस गवन
करतार करुणा मैं दीन बेनती करे नानक तुमरी कृपा तरे संग सहाय सुवा विनती जो बे राई तास्यो पी बलवा के ग्रह पीतर बसे आनंद केल माया रंग रसे दिलकर माने मने पति काल ना आवे मूढ़े ची बैर विरोध काम क्रोध मोह झूठ विकार महा लोत्रो यहाँ बिहाने कई जन्म नानक राख ले अपन कर करम तू ठाकुर तुम पैर अरदास जियो पिंड सब तेरी दास तो मात पिता हम बारिक तेरे तुमरी कृपा में सुख कनेरे कोई न जाने तुमरा अंत ऊंचे ते ऊंचा भगवंत सगल सामग्री तुमरे सूतर तारी तुम ते होए स्वाज्ञाकारी तुमरी गत में तुम ही जानी नानक दास सदा कुर्बानी। श्लोक डाले जी वाहेगुरु जी। श्लोक तीन हार प्रभ छोड़ के लागे आन सुआए नानक कहूं ना सी जई बिन नाम पत जाए अश्वरी दस वस्तु ले पाछे पावे एक बस कारण बेखोट कवावे एक पीना दे दस पी हिर ले ताऊ मूड़ा को कहां करे जिस ठाकुर सियों नाही चारा ताकाओ की जय सत नमस्कारा जाके मन लागा प्रभ मीठा सर्व सुख ताहू मन बूठा जिस जन अपना हुक्म मनाया सर्व थोक नानक तिन पाया अगंत शाह अपनी देरास खात पीत वरता आनंद उलास अपनी अमान कछ बहर शहले अज्ञानी मन रोस करे अपनी प्रतीता की खोवे बहर उसका विश्वास न होवे जिसकी वस्त तिस आगै राखे प्रभु की आज्ञा माने माथे उसते चौगुण करे निहाल नानक साहिब सदा दयाल अनेक पांत माया के हेत सर पर होव जान अनेत बिरखी छाया स्यो रंग लावे वो पिनसै वो मन पछुतावे जो दिसै सो चालनहार लपट रहो तह अंध अंधार बटाऊ स्यो जो लावे ने ताका हाथ नावे के मन हर के नाम की प्रीत सुखदाई कर कृपा नानक आप ले लाई मिथ्या तन तन कुटुंब सवाया मिथ्या हमें ममता माया मिथ्या राजोगुण तनमाल मिथ्या काम क्रोध विकराल मिथ्या रथ हस्ती अस्प वस्त्रा मिथ्या रंग संग माया पेख हस्ता मिथ्या त्रो मोह अभिमान मिथ्या आप सुपर करत कुमान अस्थिर भगत साध की शरण नानक जप जप जीवै हर के चरण मिथ्या श्रवण पर निंदा सुनै मिथ्या हस्त पर दर्व कौहरै मिथ्या नेत्र पेखत पर त्रिय रूपाद मिथ्या रसना रस भोजन अनस्वाद मिथ्या चरण पर विकार कौताम है मिथ्या मन पर लोभ लुभावै मिथ्या तन पर उपकारा मिथ्या बास लेत बेकारा बिन बूझे मिथ्या सब पे सफल देहे नानक हर हर नाम ले बिरथी साकत की आरजा साच बिना का होवत सूचा बिरथा नाम बिना तन अंध मुख आवत ताके दुर्गंध बिन सिमरन दिन रैन वृथा बिहाय मेघ बिना ज्यों खेती जाए गोविंद भजन बिन वृथे सब काम ज्यों कृपन के निरारथ दाम तन तन ते जन जे काट वस्यो हर नाओ नानक ताकै बल बल जाओ रहत अवर कछवर कमावत मनी प्रीत मुखों गंड लावत जानन हार प्रभु पर भीन बाहर पेख ना काहू पीन अवर उपदेश आप ना करै आवत जावत जन मैं मरै जिसके अंतर बसै निरंकार तिसकी सीख तरै संसार जो तुम पाने तिन प्रभु जाता नानक उन जन चरण पर आता करो बेनती पार ब्रह्म सब जाना है अपना किया आप है माना है आप करत निबेरा
ਕਿਸੈ ਤੂਰ ਚਨਾਵਤ ਕਿਸੈ ਬੁਝਾਵਤ ਨੀਰਾ ਉਪਾਵ ਸਿਆਨਬ ਸਗਲ ਤੇ ਰਹਤ ਸਭ ਕਾ ਜਾਣੈ ਆਤਮ ਕੀ ਰਹਤ ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਲਈ ਲੜ ਲਾਏ ਥਾਨ ਥਨੰਤਰ ਰਿਹਾ ਸਮਾਏ ਸੋ ਸੇਵਕ ਜਿਸ ਕਿਰਪਾ ਕਰੀ ਨਿਮਖ ਨਿਮਖ ਜਪ ਨਾਨਕ ਹਰੀ ਸਲੋਕ ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਅਰ ਲੋਭ ਮੋ ਬਿਨ ਸਜਾਏ ਅਹੁਮੇਵ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਸ਼ਰਨਾਗਤੀ ਕਰ ਪ੍ਰਸਾਦ ਗੁਰਦੇਵ ਅਸ਼ਟਪਦੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਛੱਤੀ ਅੰਮ੍ਰਿਤ ਖਾਏ ਤਿਸ ਠਾਕੁਰ ਕੋ ਰੱਖ ਮਨ ਮਾਹੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਗੰਧਤ ਤਨ ਲਾਮ ਹੈ ਤਿਸ ਕੋ ਸਿਮਰਤ ਪਰਮ ਗਤ ਪਾਮ ਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਬਸੈ ਸੁਖ ਮੰਦਰ ਤਿਸੈ ਧਿਆਏ ਸਦਾ ਮਨ ਅੰਦਰ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਗ੍ਰਹਿ ਸੰਗ ਸੁਖ ਵਸਨਾ ਆਠ ਪਹਿਰ ਸਿਮਰੋ ਤਿਸ ਰਸਨਾ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਰੰਗ ਰਸ ਭੋਗ ਨਾਨਕ ਸਦਾ ਧਿਆਈਐ ਧਿਆਵਣ ਜੋਗ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਪਾਠ ਪਟੰਬਰ ਹੰਡਾਵੈ ਤਿਸੈ ਤਿਆਗ ਕਤ ਅਵਰ ਲੁਭਾਵੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਖ ਸੇ ਸੋਈ ਜੈ ਮਨ ਆਠ ਪਹਿਰ ਤਾਕਾ ਜਸ ਗਾਵੀ ਜੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੁਝ ਸਭ ਕਉ ਮਾਨੈ ਮੁਖ ਤਾਕੋ ਜਸ ਰਸਨ ਬਖਾਨੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰੋ ਰਹਿਤਾ ਧਰਮ ਮਨ ਸਦਾ ਧਿਆਏ ਕੇਵਲ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਪ੍ਰਭ ਜੀ ਜਪਤ ਤਰਗਾ ਮਾਨ ਪਾਮ ਹੈ ਨਾਨਕ ਪਤ ਸੇਤੀ ਕਰ ਜਾਮ ਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਆਰੋ ਕੰਚਨ ਦੇਹੀ ਲਿਵਲਾਓ ਤਿਸ ਰਾਮ ਸੁਨੇਹੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰਾ ਓਲਾ ਰਹਤ ਮਨ ਸੁਖ ਪਾਮ ਹੈ ਹਰ ਹਰ ਜਸ ਕਹਿਤ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰੇ ਸਗਲ ਛਿਦ੍ਰ ਟਾਕੇ ਮਨ ਸ਼ਰਨੀ ਪਰ ਠਾਕੁਰ ਪ੍ਰਭ ਤਾਕੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੁਝ ਕੋ ਨਾ ਪਹੁੰਚੈ ਮਨ ਸਾ ਸਾ ਸਿਮਰੋ ਪ੍ਰਭ ਉਚੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਪਾਈ ਦੁਰਲਭ ਦੇਹੇ ਨਾਨਕ ਤਾਕੀ ਭਗਤ ਕਰੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਆਪੂ ਖਣ ਪਹਿਰੀ ਜੈ ਮਨ ਤਿਸ ਸਿਮਰਤ ਕਿਉਂ ਆਲਸ ਕੀ ਜੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਅਸਪ ਹਸਤ ਅਸਵਾਰੀ ਮਨ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਕਉ ਕਬੂ ਨਾ ਬਿਸਾਰੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਬਾਗ ਮਿਲਖ ਤਨਾ ਰਾਖ ਪਰੋਇ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ ਮਨਾ ਜਿਨ ਤੇਰੀ ਮਨ ਬਣਤ ਬਣਾਈ ਉਠਤ ਬੈਠਤ ਸਦ ਤਿਸੈ ਧਿਆਈ ਤਿਸੈ ਧਿਆਏ ਜੋ ਏਕ ਅਲਖ ਹੈ ਇਹਾਂ ਉਹਾਂ ਨਾਨਕ ਤੇਰੀ ਰਖੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਕਰੈ ਪੁਨ ਬਹੁਦਾਨ ਮਨ ਆਠ ਪਹਿਰ ਕਰ ਤਿਸਕਾ ਧਿਆਨ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੂੰ ਆਚਾਰ ਵਿਵਹਾਰੀ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਕਉ ਸਾਸ ਸਾਸ ਚਿਤਾਰੀ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰਾ ਸੁੰਦਰ ਰੂਪ ਸੋ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰੋ ਸਦਾ ਅਨੂਪ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰੀ ਨੀਕੀ ਜਾਤ ਸੋ ਪ੍ਰਭ ਸਿਮਰ ਸਦਾ ਦਿਨ ਰਾਤ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰੀ ਪਤ ਰਹੈ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਚਸ ਕਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਣੈ ਕਰਨਾਦ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਵੇਖੈ ਬਿਸਮਾਦ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਬੋਲੈ ਅੰਮ੍ਰਿਤ ਰਸਨਾ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਖ ਸਚੇ ਵਸਨਾ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਹਸਤ ਕਰ ਚਲੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੰਪੂਰਨ ਫਲੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਪਰਮ ਗਤ ਪਾਮ ਹੈ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸੁਖ ਸਹਿਜ ਸਮਾਮ ਹੈ ਐਸਾ ਪ੍ਰਭ ਤਿਆਗ ਅਵਰ ਕਤ ਲਾਗੋ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਮਨ ਜਾਗੋ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੂੰ ਪ੍ਰਗਟ ਸੰਸਾਰ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਕੋ ਮੂਲ ਨਾ ਮਨੋ ਬਿਸਾਰ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰਾ ਪ੍ਰਤਾਪ ਰੇ ਮਨ ਮੂਢ ਤੂੰ ਤਾ ਕਉ ਜਾਪ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੇਰੇ ਕਾਰਜ ਪੂਰੇ ਤਿਸੈ ਜਾਨ ਮਨ ਸਦਾ ਹਜ਼ੂਰੇ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਤੂੰ ਪਾਵੈ ਸਾਚ ਰੇ ਮਨ ਮੇਰੇ ਤੂੰ ਤਾਂ ਸਿਉਂ ਰਾਚ ਜੇ ਪ੍ਰਸਾਦ ਸਭ ਕੀ ਗਤ ਹੋਏ ਨਾਨਕ ਜਾਪ ਜਪੈ ਜਪ ਸੋਏ ਆਪ ਜਪਾਏ ਜਪੈ ਸੋ ਨਾਉ ਆਪ ਗਾਵਾਏ ਸੋ ਹਰ ਗੁਣ ਗਾਉ ਪ੍ਰਭ ਕਿਰਪਾ ਤੇ ਹੋਏ ਪ੍ਰਗਾਸ ਪ੍ਰਭੂ ਦਇਆ ਤੇ ਕਮਲ ਵਿਗਾਸ ਪ੍ਰਭ ਸੋ ਪ੍ਰਸੰਨ ਬਸੈ ਮਨ ਸੋਏ ਪ੍ਰਭ ਦਇਆ ਤੇ ਮਤ ਉਤਮ ਹੋਏ ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਪ੍ਰਭ ਤੇਰੀ ਮਾਇਆ ਆਪੋ ਕਛੂ ਨ ਕਿਨਹੂ ਲਿਆ ਜਿਤ ਜਿਤ ਲਾਵੋ ਤਿਤ ਲਗੈ ਹਰ ਨਾਥ ਨਾਨਕ ਇਨਕੈ ਕਛੂ ਨਾ ਹਾਥ। ਇਕਬਾਲ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਸਲੋਕ
अगम अगाध पार ब्रह्म सोए जो जो कहे सो मुक्ता होए सुन मीता नानक बिनवंता साध जना की अचरज कथाष्टपदी साध कह संग मुख उजन होत साध संग मल सगली पोत साध कह संग मिटे अभिमान साध कह संग प्रगट है सो ज्ञान साध कह संग बुझे प्रभ नेरा साध संग सब होत निबेरा साध कह संग पाए नाम रतन साध कह संग एक ऊपर जतन साध की महिमा बरने को प्राणी नानक साध की सोभा प्रभ माहे समाणी साध कह संग अगोचर मिला साध कह संग सदा परफुल है साध कह संग आवे बस पंचा साध संग अमृत रस पुंचा साध संग हुए सबकी रेन साध कह संग मनोहर बैन साध के संग न कतहु तावै साध संग अस्थित मन पावै साध के संग माया ते पिन साध संग नानक प्रभु सो प्रसन्न साध संग दुश्मन समीत साधु कै संग महापुनीत साध संग किस स्यो नहीं बैर साध कै संग न डिगा पैर साध कै संग नाही को मंदा साध संग जाने परमानंदा साध कै संग नाही होताप साध कै संग तजै सब आप आपे जाने साध बढ़ाई नानक साध प्रभु बनियाई साध के संग न कबहू तावै साध के संग सदा सुख पावै साध संग पस्त अगोचर रहै साधु कह संग अजर सहै साध कह संग बसै थान ऊचै साधु कह संग महल पहुँचै साध कह संग दृढ़ सब धर्म साध कह संग केवल पार ब्रह्म साध कह संग पाए नाम निदान नानक साधु कह कुर्बान साध कह संग सब कुल उधारे साध संग साजन मीत कुटुंब निस्तारे साधु कह संग सो तन पावै जिस तन ते सब को वरसावै साध संग धर्म राय करे सेवा साध कह संग सुभा सुर देवा साधु कह संग पाप पुराय साध संग अमृत गुण गाय साध कह संग सर्व थान गम नानक साध कह संग सफल जनम साध के संग नहीं कस काल दर्शन पेट होत निहाल साध के संग कलुप्त हर साध के संग नरक बर हर साध के संग इहा ओहा सोहेला साध संग विसरत हर मेला जो इच्छे सोई फल पावे साध के संग ना बिलता जावे पार ब्रह्म साध रित बसे नानक उदरै साध सुन रसै साध के संग सुना हर नाओ साध संग हर के गुण गाओ साध के संग न मन ते बिसरै साध संग सर पर निस्तरै साध के संग लगे प्रभ मीठा साधु के संग कट कट डीठा साध संग पै आज्ञाकारी साध संग गत पै हमारी साध कह संग मिटे सब रोग नानक साध पेटे संजोग साध की महिमा वेद ना जाने जैता सुने तेता बखाने साध की उपमा तेह गुण ते दूर साध की उपमा रही भरपूर साध की शोभा का नाही अंत साध की शोभा सदा बेअंत साध की शोभा ऊंचते ऊंची साध की शोभा मूझते मूझी साध की शोभा साध बन आई नानक साध प्रभ भेद ना पाई शोभा मन साचा मुख साचा सोए अवर ना पेखे एक सुगन कोए नानक एह लक्षण ब्रह्म ज्ञानी होए अष्टपदी ब्रह्म ज्ञानी सदा निर्लेप जैसे जल में कमल अलेप ब्रह्म ज्ञानी सदा निर्दोख जैसे सूर सर्व कौ शोक ब्रह्म ज्ञानी के दृष्ट समान जैसे राज रंक कौ लागे तुल पवान
ब्रह्म ज्ञानी कहते रज एक जो वसुदा को खुदे को चंदन लेपा ब्रह्म ज्ञानी का यह गुनाह नानक जो पावक का सहज सगा ब्रह्म ज्ञानी निर्मत निर्मल जैसे मैला लागे जड़ा ब्रह्म ज्ञानी के मन होए प्रकाश जैसे तर ऊपर आकाश ब्रह्म ज्ञानी के मित्र सतर समान ब्रह्म ज्ञानी के नाही अभिमान ब्रह्म ज्ञानी ऊंचते ऊंचा मन अपने है सबते नीचा ब्रह्म ज्ञानी से जन पै नानक जिन प्रभा ब्रह्म ज्ञानी सब की रीना आत्म रस ब्रह्म ज्ञानी चीना ब्रह्म ज्ञानी की सब ऊपर मया ब्रह्म ज्ञानी ते पशुराना पया ब्रह्म ज्ञानी सदा समदर्शी ब्रह्म ज्ञानी की दृष्ट अमृत बरसी ब्रह्म ज्ञानी बंधन ते मुक्ता ब्रह्म ज्ञानी की निर्मल जुगता ब्रह्म ज्ञानी का पोषण ज्ञान नानक ब्रह्म ज्ञानी का ब्रह्म ध्यान ब्रह्म ज्ञानी एक ऊपर आस ब्रह्म ज्ञानी का नहीं प्रास ब्रह्म ज्ञानी कह गरीबी समाहा ब्रह्म ज्ञानी पर उपकार उमाहा ब्रह्म ज्ञानी कह नाही तंदा ब्रह्म ज्ञानी ले थावत बंदा ब्रह्म ज्ञानी कह होए सफला ब्रह्म ज्ञानी सफल फला ब्रह्म ज्ञानी संग सगल उधार नानक ब्रह्म ज्ञानी जपै सगल संसार ब्रह्म ज्ञानी कह एक रंग ब्रह्म ज्ञानी कह बसे प्रभु संग ब्रह्म ज्ञानी कह नाम आधार ब्रह्म ज्ञानी कह नाम परवार ब्रह्म ज्ञानी सदा सद जागत ब्रह्म ज्ञानी अहम बुद्ध त्यागत ब्रह्म ज्ञानी कह मन परमानंद ब्रह्म ज्ञानी कह कर सदा आनंद ब्रह्म ज्ञानी सुख सहज निवास नानक ब्रह्म ज्ञानी का नहीं विनाश ब्रह्म ज्ञानी ब्रह्म का वेदा ब्रह्म ज्ञानी एक संहिता ब्रह्म ज्ञानी कहे हुए अचिंत ब्रह्म ज्ञानी का निर्मल मंत ब्रह्म ज्ञानी जिस करे प्रभ आप ब्रह्म ज्ञानी का बड़ प्रताप ब्रह्म ज्ञानी का दर्श बड़ भागी पाये ब्रह्म ज्ञानी को बल बल जाये ब्रह्म ज्ञानी को खोजे महेश्वर नानक ब्रह्म ज्ञानी आप परमेश्वर ब्रह्म ज्ञानी की कीमत ना है ब्रह्म ज्ञानी का सगल मन ना है ब्रह्म ज्ञानी का कौन जाने भेद ब्रह्म ज्ञानी को सदा आदेश ब्रह्म ज्ञानी का कथ्या न जाय अदाकर ब्रह्म ज्ञानी सर्व का ठाकर ब्रह्म ज्ञानी की मित्र कौन बखान है ब्रह्म ज्ञानी की गत ब्रह्म ज्ञानी जान है ब्रह्म ज्ञानी का अंत न पार ब्रह्म ज्ञानी को सदा नमस्कार ब्रह्म ज्ञानी सब सृष्ट का करता ब्रह्म ज्ञानी सब जीव नहीं मरता ब्रह्म ज्ञानी मुक्त जुगत जी का दाता ब्रह्म ज्ञानी पूर्ण पुरख विधाता ब्रह्म ज्ञानी अनाथ का नाथ ब्रह्म ज्ञानी का सब ऊपर हाथ ब्रह्म ज्ञानी का सगल आकार ब्रह्म ज्ञानी आप निरंकार ब्रह्म ज्ञानी की शोभा ब्रह्म ज्ञानी वाणी नानक ब्रह्म ज्ञानी सर्व का कणी अर्जुन पर जाए श्लोक उर्धारे जो अंतर नाम सर्व में पेखे भगवान निमक निमक ठाकर नमस्कारे नानक ओ परस सगल निस्तारे अष्टपदी मिथ्या नाही रसना परस मन में प्रीत रंजन दर्श पार्थिर्य रूप ना पेखे नेत्र साध की टहल संत संग हेत कर ना सुने काहू की निंदा सत्य जाने आपस को मंदा गुरु प्रसाद भिख्या पर हरे मन की वासना मन ते डरे इंद्री जित पंच दोख ते रहत नानक कोट मधे को ऐसा प्रस वैष्णो सो जिस ऊपर सो प्रसन्न विष्णु की माया ते हो ये पिन
कर्म करत हो विनय कर्म तिस वैष्णो का निर्मल धर्म काहू फल की इच्छा नहीं बाचे केवल भगत कीर्तन संग्राचे मंथन अंतर सिमरन गोपाल सब ऊपर होवत कृपाल आप तिरड़े अवरा नाम छुपावे नानक ओ वैष्णो परम गत पावे भगवती भगवंत भगत का रंग सगल त्यागे दुष्ट का संग मंते बिनसे सगला परम कर पूजे सगल पार ब्रह्म सा संग पापा मल खोवे तिस भगवती की मत उत्तम होवे भगवान की टहल करे नित नित मंथन अर्पे विसन प्रीत हर के चरण हृदय बसावे नानक ऐसा भगवती भगवंत को पावे सो पंडित जो मन पर बोधे राम नाम आत्म न सोधे राम नाम सा रस पीवे उस पंडित के प्रेस जग जीवे हर की कथा हृदय बसावे सो पंडित फिर जो न आवे वेद पुराण सिमरत बुझे मूल सुख में जाने स्थूल जो वर्णा को दे उपदेश नानक उस पंडित को सदा आदेश बीज मंत्र सर्व को ज्ञान जो वर्णा में जपे को नाम जो जो जपे जिसकी गत होए सासंग पावे जन कोए कर कृपा अंतर उधारे पशु प्रेत मुक्त पाथर को तारे सगल रोका औखद नाम कल्याण रूप मंगल गुणगाम काहू जुगत किते न पाइये तरम नानक तिस मिले जिस लिखिया तुर करम जिसके मन पार ब्रह्म का निवास तिसका नाम सत रामदास आत्म राम तिस नदरी आया दास संतन पाए दिन पाया सदा निकट निकट हर जान सो दास तरगे परवान अपने दास को आप कृपा करे तिस दास को सब सोची परे सगल संगातम उदास ऐसी जुगत नानक रामदास प्रभु की आज्ञा आत्म तावे जीवन मुक्त सो कहावे तैसा हरक तैसा उसो सदा अनंत नहीं बियो तैसा सुरुन तैसी उस माटी तैसा अमृत तैसी भी खाटी तैसा मान तैसा अभिमान तैसा रंग तैसा राजान जो बरताए साई जुगत नानक को पुरख कहिए जीवन मुक्त पार ब्रह्म के सगले ठाओ जित चित कर राखे तैसा तिन्नाओ आपे कर्म करावन जो प्रभ पावे सोई फुन हो पसरो आप होय अनंत रंग लखे न जाए पार ब्रह्म के रंग जैसी मत दे तैसा प्रगास पार ब्रह्म करता विनाश सदा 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 दयाल सिमर सिमर नानक पाए निहाल श्लोक उस्तुत करे अनेक जन अंत न पारा वार नानक रचना प्रभ रचि बोविदनिक प्रकार अष्टपदि कई कोट होए पुजारी कई कोट आचार व्यवहारी कई कोट पे तीर्थवासी कई कोट बन पर मैं उदासी कई कोट वेद के स्रोते कई कोट तपिशर होते कई कोट आत्म ध्यान धार है कई कोट कब का विचार है कई कोट नवधन नाम ध्याव है नानक करते का अंत न पावे कई कोट पे अभिमानी कई कोट अंध ज्ञानी कई कोट कृपण कठोर कई कोट अभिग आत्म निकोर कई कोट पर धर्म को ही रह कई कोट पर दुख ना करे कई कोट माया शर्मा है कई कोट पर देश परमा है जित जित लाभ तित तित लगना नानक करते की जाने करता रचना कई कोट सिद्ध जत्ते जोगी कई कोट राजे रस भोगी कई कोट पंखी सर्व उपाय कई कोट पाथर बिरख निप जाए कई कोट पवन पानी वह संतर कई कोट देश भूमंडल कई कोट सस्य सूर निकत्र कई कोट देव दानव इंद्र सिर छत्र सगर समग्री अपने सुतारे नानक जिस जिस पावे तिस तिस निस्तारे कई कोट राजस्थान सातक कई कोट वेद पुराण सिमरत अर्शास्त कई कोट किए रतन सुमंद कई कोट नाना प्रकार जंत कई कोट किए जिरजीवे कई कोट गिरी में सुमरंत रिवे कई कोट जग किन पिसाच कई कोट भूत प्रे सुकर मिर्गाच सबते नेरे सबूत है दूर नानक आप अलिप्त रिया परपूर कई कोट पाताल के वासी कई कोट नरक स्वर्ग निवासी कई कोट जन्म जीव है मरे है कई कोट बचो नहीं फिरे कई कोट बैठ थी खाए कई कोट काले थकवाए कई कोट किए तनवंत कई कोट माया में चिंत
जय जय पाणा तय तय राखे नानक सब किच प्रभ के हाथे कई कोट पए बैरागी राम नाम संतिन लिव लागे कई कोट प्रभ को खोजनते आत्म में पार ब्रह्म लहंते कई कोट दर्शन प्रभ प्यास तिनको मिलियो प्रभ अविनाश कई कोट मागे सत्संग पार ब्रह्म तिन लागा रंग कई कोट होए आप सुप्रसन्न नानक तेजन सदा तन तन कई कोट खानी अर खंड कई कोट आकाश ब्रह्मांड कई कोट होए अवतार कई जूत की नो विस्तार कई बार पसरियो पासार सदा सदा एक एक अंकार कई कोट की ने वो बार प्रपदे होए प्रभ माय स्मार ताका अंत न जाने कोए आपे आप नानक प्रभ सोए कई कोट पार ब्रह्म के दास कई कोट आत्म प्रगास कई कोट तक के बेटे सदा निहार है एको नेत्रे सदा कई कोट नाम रस पीवे अमर पे सत्सन की जीवे कई कोट नाम गुण गावे आत्म रस सुख से समावे अपने जन को सास सास समारे नानक ओए परमेश्वर के प्यारे अपने जन को सास सास समारे नानक ओए परमेश्वर के प्यारे श्लोक करण कारण प्रवेक है दूसर नाही कोई नानक तिस बलहारण है जल थल में यल सोए अष्टपदी करण करावन करने जोग जो दुष पावे सोई हो फिर मैं था पुथा पनहारा अंत नहीं किछु पारावारा हुक्मे तार अदर रहावे हुक्मे उपजे हुक्मे समावे हुक्मे ऊंच नीच व्यवहार हुक्मे अनेक रंग प्रकार कर कर देखे अपनी वड्याई नानक सब मेरे असमाई प्रभ पावे मानक गत पावे प्रभ पावे तम पाथर तरावे प्रभ पावे बिन शास्त्र राखे प्रभ पावे ता हर गुण पाखे प्रभ पावे ता पतत उदारे आप करे अपन विचारे दो श्रेया का आप स्वामी खेले भिक्षा अंतर जामी जो पावे सो कार करावे नानक दृष्टि अवर न आवे कहो मनुख ते क्या होया वै जो तिस पावै सोई करावै इसके हाथ होए ता सब किछ ले जो तिस पावै सोई करै अनजानत भिख्या में रचै जे जानत आपना बचै पर मैं पूला दै दिस्तावै निमुख माहै चार कुंट फिर आवै पर कृपा जिस अपनी भगत दे नानक ते जन ना मिले थिन में नीच कीट कौराज पार ब्रह्म गरीब निवाज जाका दृष्ट कछुनावे इस तत्काल दै दिस प्रगटावे जाको अपनी करा बख्शीस ताका लेखन गने जगदीश जियो पिंड सब तिसकी रास कट कट पूरन ब्रह्म प्रगास अपनी बनत आप बनाई नानक जीवे दिख बढ़ाई इसका बल नाही इस हाथ करण करावन सगल को नाथ आज्ञाकारी बपरा जियो जो तिस पावा सोई पुंथियो कबू ऊंच नीच में बसा कबू सोग हर रंगर हसा कबू निंद चिंद व्यवहार कबू खूब आकाश प्याल कबू बेता ब्रह्म विचार नानका मिला वनहार कबू निरत करा बहु पात कबू सोए रहे दिन रात कबू महा क्रोध विकराल कबू सर्प की होत रवाल कबू होय बह बड़ राजा कबू भिखारी नीच का साजा कबू अब कीरत मयावे कबू पला पला कहावे जो प्रभ राखे तिमही रहे गुरु प्रसाद नानक सच कह कबू होए पंडित करे वख्यान कबू मोन तारी लावे ध्यान कबू तट तीरथ स्नान कबू सिद्ध साधक मुख ज्ञान कबू कीट हस्त पतंग होए जिया अनेक जोन पर मैं परमिया नाना रूप जो स्वांगी दिखावे जो प्रभावे तिवे नचावे जो तिस पावे सोई होए
ਨਾਨਕ ਦੂਜਾ ਵਰ ਨ ਕੋਈ ਕਬੂ ਸਾਧ ਸੰਗਤ ਤੇ ਪਾਵੈ ਉਸ ਸਥਾਨ ਤੇ ਬਹੁ ਨ ਆਵੈ ਅੰਤਰ ਹੋਏ ਗਿਆਨ ਪ੍ਰਗਾਸ ਉਸ ਸਥਾਨ ਕਾ ਨਹੀਂ ਵਿਨਾਸ਼ ਮਨ ਤਨ ਨਾਮ ਰਤੇ ਇਕ ਰੰਗ ਸਦਾ ਬਸੈ ਪਰ ਬ੍ਰਹਮ ਕੈ ਸੰਗ ਜੋ ਜਲ ਮੈਂ ਜਲ ਆਏ ਖਟਾਨਾ ਤਿਉ ਜੋਤੀ ਸੰਗ ਜੋਤ ਸਮਾਨਾ ਮਿਟ ਗਏ ਗਵਨ ਪਾਏ ਵਿਸਰਾਮ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਕੈ ਸਦ ਕੁਰਬਾਨ ਸ਼ਲੋਕ ਸੁਖੀ ਬਸੈ ਮਸਕੀਨੀਆ ਆਪ ਨਿਵਾਰ ਤਲੇ ਵੱਡੇ ਵੱਡੇ ਅਹੰਕਾਰੀਆ ਨਾਨਕ ਗਰਭ ਗਲੇ ਅਸ਼ਪਦੀ ਜਿਸਕੈ ਅੰਤਰ ਰਾਜ ਵਿਮਾਨ ਸੋ ਨਰਗ ਪਾਤੀ ਹੋਵਤ ਸਵਾਨ ਜੋ ਜਾਣੈ ਮੈਂ ਜੋ ਬਨਵੰਤ ਸੋ ਹੋਵਤ ਨਿਸ਼ਠਾ ਕਾ ਜੰਤ ਆਪਸ ਕੋ ਕਰਮਵੰਤ ਕਹਾਵੈ ਜਨਮ ਮਰੈ ਬਹੁ ਜੋਨ ਪਰਮਾਵੈ ਤਨ ਭੂਮਿਕਾ ਜੋ ਕਰੈ ਗੁਮਾਨ ਸੋ ਮੂਰਖ ਅੰਧਾ ਗਿਆਨ ਕਰ ਕਿਰਪਾ ਜਿਸਕੈ ਹਿਰਦੈ ਗਰੀਬੀ ਬਸਾਵੈ ਨਾਨਕ ਇਹਾ ਮੁਕਤ ਆਗੈ ਸੁਖ ਪਾਵੈ ਧਨਵੰਤਾ ਹੋਏ ਕਰ ਗਰਭਾਵੈ ਦ੍ਰਿੜ ਸਮਾਨ ਕਰ ਸੰਗ ਨ ਜਾਵੈ ਬਹੁ ਲਸਕਰ ਮਾਨਕ ਉਪਰ ਕਰੇ ਆਸ ਪਲ ਪੀਤਰਤਾ ਕਾ ਹੋਏ ਵਿਨਾਸ਼ ਸਭ ਤੇ ਆਪ ਜਾਣੈ ਬਲਵੰਤ ਮੈਂ ਹੋਏ ਜਾਏ ਕੁਸਮੰਤ ਕਿਸਾ ਨਾ ਬਦੈ ਆਪ ਅਹੰਕਾਰੀ ਧਰਮ ਰਾਇ ਤਿਸ ਕਰੇ ਖੁਆਰੀ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਜਾ ਕਾ ਮਿਟਾ ਅਭਿਮਾਨ ਸੋ ਜਨ ਨਾਨਕ ਦਰਗਾਹ ਪਰਵਾਨ ਕੋਟ ਕਰਮ ਕਰੈ ਹਉ ਧਾਰੇ ਸ਼ਰਮ ਪਾਵੈ ਸਗਲੇ ਨਿਸਥਾਰੇ ਅਨੇਕ ਤਪੱਸਿਆ ਕਰੇ ਅਹੰਕਾਰ ਨਰਕ ਸਰੂਪ ਫਿਰ ਫਿਰੇ ਅਵਤਾਰ ਅਨੇਕ ਜਤਨ ਕਰ ਆਤਮ ਨਹੀਂ ਦਰਵੈ ਹਰ ਦਰਗਾਹ ਕਹੋ ਕੈਸੇ ਗਵੈ ਆਪਸ ਕੋ ਜੋ ਭਲਾ ਕਹਾਵੈ ਕਿਸੇ ਭਲਾਈ ਨਿਕਟ ਨਾ ਆਵੈ ਸਰਬ ਕੀ ਰੇਨ ਜਾ ਕਾ ਮਨ ਹੋਏ ਕਹੋ ਨਾਨਕ ਤਾ ਕੀ ਨਿਰਮਲ ਸੋਏ ਜਬ ਲਗ ਜਾਣੈ ਮੁਝ ਤੇ ਕਛ ਹੋਏ ਤਬ ਇਸ ਕਾ ਸੁਖ ਨਾ ਹੀ ਕੋਏ ਜਬ ਇਹ ਜਾਣੈ ਮੈਂ ਕਿਛ ਕਰਤਾ ਤਬ ਲਗ ਗਰਭ ਜੋਨ ਮੈਂ ਫਿਰਤਾ ਜਬ ਤਾਰਾ ਕਾਹੁ ਬੈਰੀ ਮੀਤ ਤਬ ਲਗ ਨਹੀਂ ਚਲਨਾ ਹੀ ਚੀਤ ਜਬ ਲਗ ਮੋਹ ਮਗਨ ਸੰਗ ਮਾਏ ਤਬ ਲਗ ਧਰਮ ਰਾਏ ਦੇਸ ਜਾਏ ਪ੍ਰਭ ਕਿਰਪਾ ਤੇ ਬੰਧਨ ਟੂਟੈ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਹਉ ਛੂਟੈ ਸਹਿਜ ਖਟੇ ਲਖ ਕਾ ਉਠਤਾਵੈ ਤ੍ਰਿਪਤ ਨ ਆਵੈ ਮਾਇਆ ਪਾਛੈ ਪਾਵੈ ਅਨਕ ਭੋਗ ਵਿਖਿਆ ਕੇ ਕਰੈ ਨਾ ਤ੍ਰਿਪਤਾਵੈ ਖਪ ਖਪ ਮਰੈ ਬਿਨਾ ਸੰਤੋਖ ਨਹੀਂ ਕਉ ਰਾਜਾ ਸੁਪਨ ਮਨੋਰਥ ਬਿਰਥੈ ਸੰਕਾਜੈ ਨਾਮ ਰੰਗ ਸਰਬ ਸੁਖ ਹੋਏ ਬੁਢਭਾਗੀ ਕਿਸੈ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਏ ਕਰਨ ਕਰਾਵਨ ਆਪੇ ਆਪ ਸਦਾ ਸਦਾ ਨਾਨਕ ਹਰਜਾ ਕਰਨ ਕਰਾਵਨ ਕਰਨੇ ਹਾਰ ਇਸਕੇ ਹਾਥ ਕਹਾ ਵਿਚਾਰ ਜੈਸੀ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਕਰੇ ਤੈਸਾ ਹੋਏ ਆਪੇ ਆਪ ਆਪ ਪ੍ਰਭ ਸੋਏ ਜੋ ਕਿਛ ਕੀਨੋ ਸੋ ਆਪਣੇ ਰੰਗ ਸਭ ਤੇ ਦੂਰ ਸਭ ਹੂ ਕੈ ਸੰਗ ਬੂਜੈ ਦੇਖਿਆ ਕਰੈ ਵਿਵੇਕ ਆਪੇ ਏਕ ਆਪੇ ਅਨੇਕ ਮਰੈ ਨ ਬਿਨਸੈ ਆਵੈ ਨ ਜਾਏ ਨਾਨਕ ਸਦ ਹੀ ਰਿਆ ਸਮਾਏ ਆਪ ਉਪਦੇਸ਼ੇ ਸਮਝੈ ਆਪੇ ਰਚਿਆ ਸਭ ਕੈ ਸਾਥ ਆਪ ਕਿਨੋ ਆਪਨ ਵਿਸਥਾਰ ਸਭ ਕੁਛ ਉਸਕਾ ਉਹ ਕਰਨੈ ਹਾਰ ਉਸਤੇ ਪਿੰਨ ਕਹੋ ਕਿਛ ਹੋਏ ਥਾਨ ਥਨੰਤਰ ਇੱਕ ਕੈ ਸੋਏ ਆਪਣੇ ਚਲਤ ਆਪ ਕਰਨੈ ਹਾਰ ਕਾਲ ਚੱਕ ਕਰੈ ਰੰਗ ਪਾਰ ਮਨ ਮੈਂ ਆਪ ਮਨ ਆਪਣੇ ਮਾਹੇ ਨਾਨਕ ਕੀਮਤ ਕਹਿਣ ਨ ਜਾਏ ਸਤ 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 ਪ੍ਰਭ ਸਵਾਮੀ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਕਿਨੈ ਵਖਿਆਨੀ ਸਚ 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 ਸਭ ਕੀਨਾ ਕੋਟ ਮਦੇ ਕਿਨੈ ਵਿਰਲੈ ਚੀਨਾ ਭਲਾ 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 ਤੇਰਾ ਰੂਪ ਅਤ ਸੁੰਦਰ ਅਪਾਰ ਅਨੂਪ ਨਿਰਮਲ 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 ਤੇਰੀ ਬਾਣੀ ਘਟ ਘਟ ਸੁਨੀ ਸਰਵਨ ਵਖਾਣੀ ਪਵਿੱਤਰ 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 ਪੁਨੀਤ ਨਾਮ ਜਪੈ ਨਾਨਕ ਮਨ ਪ੍ਰੀਤ ਸ਼ਲੋਕ ਹਰਪ੍ਰੀਤ ਜੀ ਸਲੋਕ ਸੰਤ ਸਰਨ ਜੋ ਜਨ ਪਰੈ ਸੋ ਜਨ ਉਦਰਨ ਹਾਰ ਸੰਤ ਕੀ ਨਿੰਦਾ ਨਾਨਕਾ ਬੋਹਰੇ ਬੋਹਰੇ ਅਵਤਾਰ ਅਸ਼ਟਪਦੀ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਆਜਾ ਘਟੈ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਜਮਤੇ ਨਹੀਂ ਛੁਟੈ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਸੁਖ ਸਭ ਜਾਏ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਨਰਕ ਮਹਿ ਪਾਏ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਮਤ ਹੋਏ ਮਲੀਨ ਸੰਤ ਕੈ ਦੁਖਨ ਸੋ ਬਾਤੇ ਹੀਨ
संत के हते को रखे ना कोए, संत के दुखन थान भ्रष्ट होए, संत किरपाल किरपा जे करै, नानक संत संग निंदक पी तरै, संत के दुखन ते मुख पवै, संतन के दुखन काग ज्यों लवै, संतन के दुखन सर्प जोन पाए, संत के दुखन त्रिग्द जोन किरमाए, संतन के दुखन तृष्णा मह जलै, संत के दुखन सबको छलै, संत के दुखन तेज सब जाए, संत के दुखन नीच नीच आए, संदोखी का था को नाहे, नानक संत पावे ता होए पी गत पाए, संत का निंदक महा अतताई, संत का निंदक खिन टिकन ना पाई, संत का निंदक महा हत्यारा, संत का निंदक परमेश्वर मारा, संत का निंदक राज ते हीन, संत का निंदक दुखिया अरदीन, संत के निंदक को सर्व रोग, संत के निंदक को सदा बिजोग, संत की निंदा दोख मह दोख, नानक संत पावे ता उसका पी होए मोख, संत का दोखी सदा अपवित, संत का दोखी किसे का नहीं मित, संत के दोखी को डान लागे, संत के दोखी को सब त्यागे, संत का दोखी महा अहंकारी, संत का दोखी सदा भिकारी, संत का दोखी जन्मै मरै, संत की दुखना सुखते टरै, संत के दोखी को नाही ठाओ, नानक संत पावै ता लय मिलाए, संत का दोखी अद बीच ते टूटै, संत का दोखी कितै काज ना पहुँचै, संत के दोखी को उद्यान परमाइयै, संत का दोखी उजड़ पाइयै, संत का दोखी अंतरते थोथा, जो सास मिना मिर तक की लोथा, संत के दोखी की जड़ किच नाहे, आपन बीज आपे ही खाहे, संत के दोखी को अवर न राखन हार, नानक संत पावे ता लय उबार, संत का दोखी एवं बिल लाए, जो जल बिहून मछली तड़फड़ाए, संत का दोखी भूखा नहीं राजै, जो पावक ईदन नहीं त्रापै, संत का दोखी छूटा इकेला, जो बाड़ तिल खेत माहे दुहेला, संत का दोखी धर्म ते रहत, संत का दोखी सद मिथ्या कहत, किरत निंदक का तुर ही पया, नानक ज्योतिष पावै सोई थिया, संत का दोखी बिगड़ रूप होए जाए, संत के दोखी को दरगाह मिले सजाए, संत का दोखी सदा सहकाई है, संत का दोखी ना मरे ना जीवाई है, संत के दोखी की पूजे ना आसा, संत का दोखी उठ चले निराशा, संत के दोख ना त्रिष्टै कोए, जैसा पावे तैसा कोई होए, पया कीर्तना मेटै कोए, नानक जाने सच्चा सोए, सब कट तिसकै हो करने हार, सदा सदा तिस को नमस्कार, रब की उस्तत करो दिन रात, तिसे ते आवो सास गिरास, सब कछ वर्ते तिसका किया, जैसा करे तैसा को थिया, अपना खेल आप करने हार, दूसर कौन कहे बिचार, जिसनो कृपा करे तिसे आपन नाम दे, मडभागी नानक जन से। श्लोक तजो सियानप सुरजनो सिमरो हर हर राय, एक आस हर मन रखो, नानक दुख परम पो जाए। अष्टपदी मानुक की टेक बिरथी सब जान, देवन को एक है भगवान, जिसके दिए रह अघाए, बहर ना तृष्णा लागे आए, मारे राखे एको आप, मानुख के किछ नाही हाथ, तिसका हुकम बूझ सुख होए, तिसका नाम रख कंठ परोए, सिमर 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 प्रभ सोए, नानक बिघन ना लागे कोए, उस्तत मन मह कर निरंकार, कर मन मेरे सत व्यवहार, निर्मल रसना अमृत पियो, सदा सुहेला कर लह जियो, नैनो पेख ठाकुर का रंग, साध संग बिन शह सब संग, चरण चलो मार्ग गोबिंद, मिठे पाप जपिए हर बिंद, कर हर कर्म श्रवण हर कथा, हर दरगह नानक उज्जल मथा, बड़पागी ते जन जग माहे, सदा सदा हर के गुण गाहे, राम नाम जो कर है बिचार, से तनवंत गनी संसार, मन तन मुख बोले हर मुखी, सदा सदा जानो ते सुखी, एको एक एक पछाने, इत उत की ओ सोझी जाने,
ਨਾਮ ਸੰਗ ਜਿਸਕਾ ਮਨ ਮਾਨਿਆ ਨਾਨਕ ਤਿਨਹਿ ਨਿਰੰਜਨ ਜਾਣਿਆ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਆਪਨ ਆਪ ਸੁਝੈ ਤਿਸਕੀ ਜਾਨੋ ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਬੁਝੈ ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਹਰ ਜਸ ਕਹਿਤ ਸਰਬ ਰੋਗ ਤੇ ਉਹ ਹਰ ਜਨ ਰਹਿਤ ਅੰਦਿਨ ਕੀਰਤਨ ਕੇਵਲ ਬਖਿਆਨ ਗ੍ਰਸਤ ਮੈਂ ਸੋਈ ਨਿਰਵਾਨ ਏਕ ਉਪਰ ਜਿਸ ਜਨ ਕੀ ਆਸਾ ਤਿਸਕੀ ਕਟੀਐ ਜਮ ਕੀ ਫਾਂਸਾ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੀ ਜਿਸ ਮਨ ਭੂਖ ਨਾਨਕ ਤਿਸੈ ਨਾ ਲਾਗੈ ਦੁਖ ਜਿਸ ਕੋ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮਨ ਚਿਤ ਆਵੈ ਸੋ ਸੰਤ ਸੁਹੇਲਾ ਨਹੀਂ ਡੁਲਾਵੈ ਜਿਸ ਪ੍ਰਭ ਆਪਣਾ ਕਿਰਪਾ ਕਰੈ ਸੋ ਸੇਵਕ ਕੋ ਕਿਸ ਤੇ ਡਰੈ ਜੈਸਾ ਸਾ ਤੈਸਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਇਆ ਆਪਣੇ ਕਾਰਜ ਮਹਿ ਆਪ ਸਮਾਇਆ ਸੋਧਤ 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 ਸੀਜਿਆ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਤਤ ਸਭ ਬੂਝਿਆ ਜਬ ਦੇਖੋ ਤਬ ਸਭ ਕਿਛ ਮੂਲ ਨਾਨਕ ਸੋ ਸੁਖਮ ਸੋਈ ਅਸਥੂਲ ਨਹਿ ਕਿਛ ਜਨਮੈ ਨਹਿ ਕਿਛ ਮਰੈ ਆਪਨ ਚਲਿਤ ਆਪ ਹੀ ਕਰੈ ਆਵਨ ਜਾਵਨ ਦ੍ਰਿਸ਼ਟ ਅਨਦ੍ਰਿਸ਼ਟ ਆਗਿਆਕਾਰੀ ਧਾਰੀ ਸਭ ਸ੍ਰਿਸ਼ਟ ਆਪੇ ਆਪ ਸਗਲ ਮਹਿ ਆਪ ਅਨਿਕ ਜਗਤ ਰਚ ਥਾਪ ਉਥਾਪ ਅਭਿਨਾਸ਼ੀ ਨਾਹੀ ਕਿਛ ਖੰਡ ਧਾਰਨ ਧਾਰ ਰਹਿਓ ਬ੍ਰਹਿਮੰਡ ਅਲਖ ਅਲਖ ਅਪੇਵ ਪੁਰਖ ਪ੍ਰਤਾਪ ਆਪ ਜਪਾਏ ਤਾਂ ਨਾਨਕ ਜਾਪ ਜਿਨ ਪ੍ਰਭ ਜਾਤਾ ਸੋ ਸੋਭਾਵੰਤ ਸਗਲ ਸੰਸਾਰ ਉਧਰੈ ਤਿੰਨ ਮੰਤ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਸਗਲ ਉਧਾਰਨ ਪ੍ਰਭ ਕੇ ਸੇਵਕ ਦੁਖ ਵਿਸਾਰਨ ਆਪੇ ਮੇਲ ਲਏ ਕਿਰਪਾਲ ਗੁਰ ਕਾ ਸ਼ਬਦ ਜਪ ਭਏ ਨਿਹਾਲ ਉਨਕੀ ਸੇਵਾ ਸੋਈ ਲਾਗੈ ਜਿਸਨੋ ਕਿਰਪਾ ਕਰਹਿ ਬਡ ਭਾਗੈ ਨਾਮ ਜਪਤ ਪਾਵੈ ਵਿਸ਼ਰਾਮ ਨਾਨਕ ਤਿੰਨ ਪੁਰਖ ਕੋ ਉਤਮ ਕਰ ਮਾਨ ਜੋ ਕਿਛ ਕਰੈ ਸੋ ਪ੍ਰਭ ਕੈ ਰੰਗ ਸਦਾ ਸਦਾ ਬਸੈ ਹਰ ਸੰਗ ਸਹਿਜ ਸੁਭਾਏ ਹੋਵੈ ਸੋ ਹੋਏ ਕਰਨੈ ਹਾਰ ਪਛਾਣੈ ਸੋਏ ਪ੍ਰਭ ਕਾ ਕੀਆ ਜਨ ਮੀਠ ਲਗਾਨਾ ਜੈਸਾ ਸਾ ਤੈਸਾ ਦ੍ਰਿਸ਼ਟਾਨਾ ਜਿਸ ਤੇ ਉਪਜੇ ਤਿਸ ਮਾਹੇ ਸਮਾਏ ਓਏ ਸੁਖ ਨਿਧਾਨ ਉਨਹੂ ਬਨ ਆਏ ਆਪਸ ਕੋ ਆਪ ਦੀਨੋ ਮਾਨ ਨਾਨਕ ਪ੍ਰਭ ਜਨ ਏਕੋ ਜਾਨ ਸ਼ਲੋਕ ਸਰਬ ਕਲਾ ਭਰਪੂਰ ਪ੍ਰਭ ਬਿਰਤਾ ਜਾਨਨ ਹਾਰ ਜਾ ਕੇ ਸਿਮਰਨ ਉਦਰੀਏ ਨਾਨਕ ਤਿਸ ਬਲਿਹਾਰ ਅਸਪਦੀ ਟੂਟੀ ਗਾਰਡਨ ਹਾਰ ਗੋਪਾਲ ਸਰਬ ਜੀਆ ਆਪੇ ਪ੍ਰਿਤਪਾਲ ਸਗਲ ਕੀ ਚਿੰਤਾ ਜਿਸ ਮਨ ਮਾਹੇ ਤਿਸ ਤੇ ਬਿਰਥਾ ਕੋਈ ਨਾਹੀ ਰੇਮਨ ਮੇਰੇ ਸਦਾ ਹਰ ਜਾਪ ਅਬਨਾਸੀ ਪ੍ਰਭ ਆਪੇ ਆਪ ਆਪਨ ਕੀ ਆ ਕਛ ਨ ਹੋਏ ਜੇ ਸੋ ਪ੍ਰਾਣੀ ਲੋਚੈ ਕੋਈ ਤਿਸ ਬਿਨ ਨਾਹੀ ਤੇਰੇ ਕਿਛ ਕਾਮ ਗਤ ਨਾਨਕ ਜਪ ਏਕ ਹਰ ਨਾਮ ਰੂਪਵੰਤ ਹੋਏ ਨਾਹੀ ਮੋਹੇ ਪ੍ਰਭ ਕੀ ਜੋ ਸਗਲ ਕਟ ਸੋਹੇ ਤਨਵੰਤਾ ਹੋਏ ਕਿਆ ਕੋ ਗਰਬੈ ਜਾ ਸਭ ਕਿਸ ਕਾ ਦੀ ਆ ਦਰਬੈ ਅਤ ਸੂਰਜ ਜੇ ਕੋ ਕਹਾਵੈ ਪ੍ਰਭ ਕੀ ਕਲਾ ਬਿਨਾ ਕਹਿਤਾਵੈ ਜੇ ਕੋ ਹੋਏ ਬਹੇ ਦਾਤਾ ਤਿਸ ਦੇਹਾ ਜਾਣੇ ਗਵਾਨ ਜਿਸ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਟੂਟੇ ਹੋ ਰੋਗ ਨਾਨਕ ਸੋ ਜਨ ਸਦਾ ਰੋਗ ਜਿਉ ਮੰਦਰ ਕੋ ਥਾਮੈ ਥੰਮਨ ਜਿਉ ਗੁਰ ਕਾ ਸ਼ਬਦ ਮਨੇ ਅਸਤਮਨ ਜਿਉ ਪਾਖਾੜ ਨਾਮ ਚਿਰਤਰੇ ਪ੍ਰਾਣੀ ਗੁਰ ਚਰਨ ਲਗਤ ਨਿਸਤਰੈ ਜਿਉ ਅੰਧਕਾਰ ਦੀਪਕ ਪ੍ਰਗਾਸ ਗੁਰ ਦਰਸ਼ਨ ਦੇਖ ਮਨ ਹੋਏ ਵਿਕਾਸ ਜਿਉ ਮਹਾ ਉਦਿਆਨ ਮੈਂ ਮਾਰਗ ਪਾਵੈ ਜਿਉ ਸਾਧੂ ਸੰਗ ਮਿਲ ਜੋਤ ਪਤਾਵੈ ਤਿਨ ਸੰਤਨ ਕੀ ਬਾਤ ਹੋ ਦੂਰ ਨਾਨਕ ਕੀ ਹਰ ਲੋਚਾ ਪੂਰ ਮਨ ਮੂਰਖ ਕਾਹੇ ਬਿਲ ਲਾਈਐ ਪੁਰਬ ਲਿਖੇ ਖਾ ਲਿਖਿਆ ਪਾਈਐ ਦੁਖ ਸੁਖ ਪ੍ਰਭ ਦੇਵਨ ਹਾਰ ਅਵਰ ਤਿਆਗ ਤੂੰ ਤਿਸੇ ਚਿਤਾਰ ਜੋ ਕਛ ਕਰੇ ਸੋਈ ਸੁਖਮਾਨ ਪੂਲਾ ਕਾਹੇ ਫਿਰੇ ਅਜਾਨ ਕੌਣ ਬਸ ਤਾਈ ਤੇਰੇ ਸੰਗ ਲਪਟ ਰਿਹੋ ਰਸ ਰੋਬੀ ਪਤੰਗ ਰਾਮ ਨਾਮ ਜਪ ਹਿਰਦੇ ਮਾਹੇ ਨਾਨਕ ਪਸੇ ਧੀ ਕਰ ਜਾਏ ਜਿਸ ਵਖਰ ਕੋ ਲੈਣ ਤੋਂ ਆਇਆ ਰਾਮ ਨਾਮ ਸੰਤਨ ਕਰ ਪਾਇਆ ਤਾ ਜਬ ਮਨ ਲੇ ਮਨ ਮੋਲ ਰਾਮ ਨਾਮ ਹਿਰਦੈ ਮੈਂ ਤੋਲ ਲਾਦ ਖੇਪ ਸੰਤਾ ਸੰਚਾਲ ਅਵਰ ਤਿਆਗ ਵਿਖਿਆ ਜੰਜਾਲ ਤਨ ਤਨ ਕਹੇ ਸਭ ਕੋਏ ਮੁਖ ਉਜਲ ਹਰ ਦਰ ਗੈ ਸੋਏ ਹੇ ਵਾਪਾਰ ਵਿਰਲਾ ਵਾਪਾਰ ਹੈ ਨਾਨਕ ਤਾ ਕਹਿ ਸਤ ਬਲਿਹਾਰੇ ਚਰਨ ਸਾਧ ਕੇ ਤੋਏ ਤੋਏ ਪੀਓ ਅਰਬ ਸਾਧ ਕੋ ਆਪਣਾ ਜੀਓ ਸਾਧ ਕੀ ਤੂਰ ਕਰੋ ਇਸਨਾਨ ਸਾਧ ਉਪਰ ਜਾਈਏ ਕੁਰਬਾਨ ਸਾਧ ਸੇਵਾ ਵਡਭਾਗੀ ਪਾਈਏ ਸਾਧ ਸੰਗ ਹਰ ਕੀਰਤਨ ਗਾਈਏ
अनेक विघन ते साधु राखे हर गुण गाय अमृत रस चाखे ओट गहे संता दराया सर्व सुख नानक ते पाया मृतक को जीवा लन्हार भूखे को देवत आधार सर्व निधान जाकी दृष्टि बाहे पूर्व लिखे का लेना पाए सब किस जिसका ओ करने जो जिस बिन दूसर हुआ न हो जप जन सदा सदा दिन रहनी सब ते उच्च निर्मले करनी घर कृपा जिसको नाम दिया नानस सो जन निर्मल थिया गुर के मन गुर के जाके मन गुर की पटी जिस जन आवे हर प्रचित भगत भगत सुनिए ते लो लोई जाके हृदय एक को होई सच करनी सत्ता की रह सच हृदय सत मुख है सच दिस सच आकार सच वर्ते सच पासा पार ब्रह्म जिन सच कर जाता नानक सोजन सच समाता श्लोक रूप ना रेख ना रंग किछ त्रै गुणते प्रपिन तिसे बुझाए नानका जिस हो वे सो प्रसन्न असलीम अविनाशी प्रभ मन में राग मान की तु प्रीत्याग तिस्ते परे नहीं किच कोई सर्व निरंतर एक सोई आपे बिना आपे दाना गैर गंभीर गही सुजाना पार ब्रह्म परमेश्वर गोविंद कृपा निदान ध्यान बसन साध तेरे की चरनी पाओ नाना के मन ए अनराव मनसा पूरन सरना जो जो कर पाया सोई हो हरण परंजा का नेत्र फोर जिसका मंत्र जाने हो अनंत रूप मंगल सज्जा के सर्व थोक सुनिए करता के राज में राज जोग में जोगी तब में तपीसर ग्रस्त में भोगी त्याए त्याए पक्ता सुख पाया नानक जिस पुरख का किने अंत न पाया जाकी लीला की मितना है सगल देव हारे अवगाय है पिता का जन्म की जाने पूत सगल पुरोही अपने सूत सुमत ज्ञान त्याम जिंदे जनदास नाम त्या वैसे तैगुन में जाको परमाए जन्म मरे फिर आवे जाए ऊंच नीच तिस के स्थान जैसा जनावे तैसा नानक जान नाना रूप नाना जाके रंग नाना पेख करे एक रंग नाना विद की नौ विस्तार प्रभु बनासी एक अंकार नाना चलित करे खिरमा है पूर रेहो पूरन सभ्याए नाना विद कर बनत बनाई अपनी कीमत आप पे पाई सब कर तिसके सब तिसके ठाओ जब जब जीवे नानक करनाओ नाम के तारे सगले चंत नाम के तारे खंड ब्रह्मंड नाम के तारे सिमरत वेद पुराण नाम के तारे सुनन ज्ञान ध्यान नाम के तारे आगास पताल नाम के तारे सगल अकार नाम के तारे पुरियासा पवन नाम के संग उदरे सुन श्रवण कर कृपा जिस अपने नाम लाए नानक चौथे पद में सो जनगत पाए रूप सत जाका सत स्थान पुरुष सत केवल प्रदान करतूत सत सत जाकी बानी सत पुरुष संभाए समानी सत कर्म जाकी रचना सत मूल सत सत उत्पत्त सत करनी निर्मल निर्मली जिसे बुझाए तिसे सब फली सत नाम प्रभु का सुखदाई विश्वास सत नानक गुर ते पाई सत वचन साधु उपदेश सत जगना के हृदय प्रवेश सत निरत बुझे जय कोई नाम जपता की गत होए आप सत किया सब सत आपे जाने अपनी मित गत जिसकी श्रेष्ठ कर निहार अवर न बूझ करत विचार करते कीमित जाने किया नानक सो नानक जो तिस पावे सो बतिया करते कीमित ना जाने किया करते की मित ना जाने किया नानक सो जो तिस पावे सो वर्तिया विस्मन विषम पै विस्मान जिन बुझिया तिस आया स्वान प्रभ के रंग राज जन रहे गुर के बचन पदार्थ लहे ओई दाते दुख का टनहार जाके संग तरह संसार जन का सेवक सो वड़पागी जन के संग एक लीव लागी गुण गोविंद कीर्तन जन गावे गुर प्रसाद नानक फल पावे श्लोक ਸਲੋਕ ਆਦਿ ਸੱਚ ਜੁਗਾਦ ਸੱਚ ਹੈ ਫਿਰ ਸੱਚ ਨਾਨਕ ਹੋਸੀ ਫਿਰ ਸੱਚ ਅਸ਼ਪਦੀ ਚਰਨ ਸਤ ਸਤ ਪ੍ਰਸਨ ਹਾਰ ਪੂਜਾ ਸਤ ਸਤ ਸੇਵਦਾਰ ਦਰਸ਼ਨ ਸਤ ਸਤ ਵੇਖਣ ਹਾਰ ਨਾਮ ਸਤ ਸਤ ਧਿਆਵਨ ਹਾਰ ਆਪ ਸਤ ਸਤ ਸਭ ਧਾਰੀ ਆਪੇ ਗੁਣ ਆਪੇ ਗੁਣਕਾਰੀ
शब्द सत सत प्रभु वक्ता सुरत सत सत जा संता वजन हार का सत सब होए नानक सत सत प्रभु सोए सत स्वरूप हृदय जनवानिया करण करावन तिन मूल पछाणिया जा कह हृदय विश्वास प्रभाया तत् ज्ञान तिस मन प्रगटाया पैते निर्भव होए बसाना जिस ते उपजिया तिस माहे समाना बस्त माही ले बस्त गंढाई ताको पिन न कहना जाई बूझै बूझनहार विवेक नारायण मिले नानक एक ठाकुर का सेवक आज्ञाकारी ठाकुर का सेवक सदा पुजारी ठाकुर के सेवक कै मन प्रतीत ठाकुर के सेवक की निर्मल रीत ठाकुर को सेवक जाने संग प्रभु का सेवक नाम कै रंग सेवक को प्रपालन हारा सेवक की राखै निरंकारा सो सेवक जिस दया प्रभु थारै नानक सो सेवक सा सा संहारै अपने जन का परता ठाकै अपने सेवक की सर पर राखै अपने दास को दे बढ़ाई अपने सेवक को नाम जपाई अपने सेवक की आप पत राखै ताकि कत मित कोई न लाखै प्रभु के सेवक को न पहुँचाए प्रभु के सेवक ऊंच दे ऊंचे जो प्रभु अपनी सेवा लाया नानक सो सेवक दोहदिस प्रगटाया नीकी कीरी में कल राखै पसम करै लश्कर कोट लाखै जिसका सास न काढ़त आप ताको राखत दे कर हाथ मान जतन करत महापांत तिसके करत बिरथे जात मारे न राखै अवर न खोए सर्व जिया का राखा सोए काहे सोच कर है रे प्राणी जप नानक प्रभ अलख विराणी बारंबार बार प्रभ जपिया भी अमृत एह मन तन त्रपिया नाम रतन जिन गुरमुख पाया तिस किछ अवर नाही दृष्टाया नाम तन नामो रूप रंग नामो सुख हर नाम का संग नाम रस जो जन तृप्ताने मन तन नाम है नाम समाने उठत बैठत सोवत नाम कहो नानक जन कै सद काम बोलो जस जेवो दिन रात प्रभु अपना जन की नीदात करे भगदा तम कह जाए प्रभु अपने स्यों रहें समाए जो हुआ होवत सो जाना प्रभु अपने का हुक्म पछाना तिसकी महिमा कौन बखाना तिसका गुण कह एक न जाना आठ पहर प्रभु सह हजूरे कह नानक से जन पूरे मन मेरे तिन की ओट ले मन तन अपना तिन जन दे जिन जन अपना प्रभु पछाता सो जन सर्व थोक का दाता तिसकी शरण सर्व सुख पाव है तिसके दर्श सब पाप मिटाव है अवर सियानप सगली छाड़ तिस जन की तू सेवा लाग आवन जान ना होवी तेरा नानक तिस जन के पूजो सद पैरा सलोक सत पुरख जिन जानिया सतगुर तिसका नाम तिसकै संग सिख उधरै नानक हर गुण गाओ अष्टपदि सतगुर सिख की करै प्रतपाल सेवक गुर सदा दयाल सिख की गुर दुरमत मल हिरै गुर बचनी हर नाम उचरै
ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਕੇ ਬੰਧਨ ਕਾਟੈ ਗੁਰ ਕਾ ਸਿੱਖ ਬੇਕਾਰ ਤੇ ਹਟੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਕੋ ਨਾਮ ਤਨ ਦੇ ਗੁਰ ਕਾ ਸਿੱਖ ਵਡਭਾਗੀ ਹੈ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਾ ਹਲ ਫਲਤ ਸਵਾਰੈ ਨਾਨਕ ਸਤਿਗੁਰ ਸਿੱਖ ਕਉ ਜੀ ਨਾਲ ਸੰਹਾਰੈ ਗੁਰ ਕੇ ਗੁਰ ਕੈ ਗ੍ਰਿਹ ਸੇਵਕ ਚੋਰ ਹੈ ਗੁਰ ਕੀ ਆਗਿਆ ਮਨ ਮੈਂ ਸਹੈ ਆਪਸ ਕਉ ਕਰ ਕਛ ਨਾ ਜਨਾਵੈ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਹਿਰਦੈ ਸਦ ਤਿਆਵੈ ਮਨ ਵੇਚੈ ਸਤਿਗੁਰ ਕੈ ਪਾਸ ਤੇ ਸੇਵਕ ਕੇ ਕਾਰਜ ਰਾਸ ਸੇਵਾ ਕਰਤ ਹੋਏ ਨਿਕਾਮੀ ਤਿਸ ਕਉ ਹੋਤ ਪ੍ਰਾਪਤ ਸੁਆਮੀ ਆਪਣੀ ਕਿਰਪਾ ਜਿਸ ਆਪ ਕਰੇ ਨਾਨਕ ਸੋ ਸੇਵਕ ਗੁਰ ਕੀ ਮਤ ਲੈ ਬੀਸ ਵਿਸਵੇ ਗੁਰ ਕਾ ਮਨ ਮਾਨੈ ਸੋ ਸੇਵਕ ਪਰਮੇਸ਼ਵਰ ਕੀ ਗਤ ਜਾਣੈ ਸੋ ਸਤਿਗੁਰ ਜਿਸ ਹਿਰਦੈ ਹਰਿ ਨਾਉ ਅਨੇਕ ਵਾਰ ਗੁਰ ਕਾ ਬਲ ਜਾਉ ਸਰਬ ਨਿਧਾਨ ਜੀ ਕਾ ਦਾਤਾ ਆਠ ਪਹਿਰ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਰੰਗ ਰਾਤਾ ਬ੍ਰਹਮ ਮੈਂ ਜਨ ਜਨ ਮੈਂ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਏਕ ਹੈ ਆਪ ਨਹੀਂ ਕਛ ਬ੍ਰਹਮ ਸਹਸਿਆਣਪ ਲਿਆ ਲਿਆ ਨਾ ਜਾਈਐ ਨਾਨਕ ਐਸਾ ਗੁਰ ਬਡ ਭਾਗੀ ਪਾਈਐ ਸਫਲ ਦਰਸ਼ਨ ਪੇਖਤ ਪੁਨੀਤ ਪਰਸਤ ਚਰਨ ਗਤ ਨਿਰਮਲ ਰੀਤ ਪਰਸਤ ਚਰਨ ਗਤ ਨਿਰਮਲ ਰੀਤ ਪੇਟਤ ਸੰਗ ਰਾਮ ਗੁਣ ਰਵੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਕੀ ਦਰਗਾਹ ਗਵੇ ਸੁਨ ਕਰ ਬਚਨ ਕਰਨ ਆਖਾਨੇ ਮਨ ਸੰਤੋਖ ਆਤਮ ਪਤਿਆਨੇ ਹੂਰਾ ਗੁਰ ਅਖੇਓ ਜਾ ਕਾ ਮੰਤਰ ਅੰਮ੍ਰਿਤ ਰਿਸ਼ਟ ਪੇਖੈ ਹੋਏ ਸੰਤ ਗੁਣ ਬੇਅੰਤ ਕੀਮਤ ਨਹੀਂ ਪਾਏ ਨਾਨਕ ਜਿਸ ਭਾਵੈ ਤਿਸ ਲਏ ਮਿਲਾਏ ਜੇ ਬਾਏਕ ਉਸਤਤ ਅਨੇਕ ਸਤ ਪੁਰਖ ਪੂਰਨ ਵਿਵੇਕ ਕਾਹੂ ਬੋਲ ਨ ਪਹੁੰਚਤ ਪ੍ਰਾਣੀ ਅਗਮ ਅਗੋਚਰ ਪ੍ਰਭ ਨਿਰਵਾਣੀ ਨਿਰਾਹਾਰ ਨਿਰਵੈਰ ਸੁਖਦਾਈ ਤਾਂ ਕੀ ਕੀਮਤ ਕਿਨੈ ਨਾ ਪਾਈ ਅਨੇਕ ਭਗਤ ਬੰਨਨ ਨਿਤ ਕਰਹਿ ਚਰਨ ਕਮਲ ਹਿਰਦੈ ਸਿਮਰਹਿ ਸਦ ਬਲਿਹਾਰੀ ਸਤਿਗੁਰਿ ਆਪਣੇ ਨਾਨਕ ਜਿਸ ਪ੍ਰਸਾਦ ਐਸਾ ਪ੍ਰਭ ਜਪਨੇ ਇਹ ਹਰ ਰਸ ਪਾਵੈ ਜਨ ਕੋਏ ਅੰਮ੍ਰਿਤ ਪੀਵੈ ਅਮਰ ਸੋ ਹੋਏ ਉਸ ਪੁਰਖ ਕਾ ਨਾਹੀ ਕਦੇ ਵਿਨਾਸ਼ ਚਾਕੈ ਮਨ ਪ੍ਰਗਟੇ ਗੁਣਤਾਸ ਆਠ ਪਹਿਰ ਹਰ ਕਾ ਨਾਮ ਲੇ ਸੱਚ ਉਪਦੇਸ਼ ਸੇਵਕ ਕਉ ਦੇ ਮੋਹ ਮਾਇਆ ਕੈ ਸੰਗ ਨਾ ਲੇਪ ਮਨ ਮੈਂ ਰਾਖੈ ਹਰ ਹਰ ਏਕ ਅੰਧਕਾਰ ਦੀਪਕ ਪ੍ਰਗਾਸੇ ਨਾਨਕ ਪਰਮ ਮੋਹ ਦੁਖ ਤਹਤੇ ਨਾਸੇ ਤਪਤ ਮਾਏ ਠਾਂਡ ਵਰਤਾਈ ਆਨੰਦ ਭਇਆ ਦੁਖ ਨਾਠੇ ਪਾਈ ਜਨਮ ਮਰਨ ਕੇ ਮਿਟੇ ਅੰਦੇਸ਼ੇ ਸਾਧੂ ਕੇ ਪੂਰਨ ਉਪਦੇਸ਼ੇ ਪਾਉ ਚੂਕਾ ਨਿਰਪਾ ਹੋਏ ਬਸੇ ਸਗਲ ਵਿਆਧ ਮਨ ਤੇ ਖੈ ਨਸੇ ਜਿਸ ਕਾ ਸਾ ਤਿਨ ਕਿਰਪਾ ਥਾਰੀ ਸਾਧ ਸੰਗ ਜਪ ਨਾਮ ਮੁਰਾਰੀ ਥਿਤ ਪਾਈ ਚੂਕੇ ਪ੍ਰਮ ਗਮਨ ਸੁਨ ਨਾਨਕ ਹਰ ਹਰ ਜਸ ਸ੍ਰਵਨ ਨਿਰਗੁਣਿਆ ਸਰਗੁਣ ਵੀ ਓਹੀ ਕਲਾ ਥਾਰ ਚਿਨ ਸਗਲੀ ਮੋਹੀ ਆਪਣੇ ਚਰਿਤ ਪ੍ਰਭ ਆਪ ਬਣਾਏ ਆਪਣੀ ਕੀਮਤ ਆਪੇ ਪਾਏ ਹਾਰ ਬਿਨ ਦੂਜਾ ਨਾਹੀ ਕੋਏ ਸਰਬ ਨਿਰੰਤਰ ਏਕੋ ਸੋਏ ਓਤ ਪੋਤ ਰਵਿਆ ਰੂਪ ਰੰਗ ਪਏ ਪ੍ਰਗਾਸ ਸਾਧ ਕੈ ਸੰਗ ਰਚ ਰਚਨਾ ਆਪਣੀ ਕਲ ਥਾਰੀ ਅਨੇਕ ਵਾਰ ਨਾਨਕ ਬਲਿਹਾਰੀ ਲੋਕ ਸਾਥ ਨ ਚਾਲੈ ਦਿਨ ਭਜਨ ਵਿਖਿਆ ਸਰਲੀ ਸਾਰ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਕਮਾਵਨਾ
देह तन सार अष्टपति संत जना मिल करो विचार एक सिमर ना आधार अवर पाओ सब मीत विसारा चरण कमल रित मह और तारा करण कारण सो प्रभ समरथ दृढ़ कर कहो नाम हर वथ ए तन संच हो भगवंत संत जना का निर्मल मंत एक आस रखो मन माहे सर्व रोग नानक मिट जाए सर्व रोग नानक मिट जाए जिस तन को चार कुंट उठता है सो तन हर सेवा ते पावे जिस सुख को नित वासे मीत सो सुख साधु संग प्रीत जिस सोभा को करे पड़ी करनी सा सोभा पज हर की सरनी अनेक पावी रोग न जाए रोग मिटे हर अवख दलाए सर्व निदान मह हर नाम निदान जप नानक दर्द है परमान मन पर बोध हर के नाए दह दिस तावत आवे ठाए ताको बिघन ना लागे कोई जा कह हृदय बसे हर सोए कर ताती ठंडा हर नाम सिमर सिमर सदा सुख पाओ पाओ बिन सहे पूर्ण होए आस भक्त पाए आत्म प्रकाश तित कर जाए बसे अबनासी कहो नानक काटी जम पासी तत विचार कहे जन साचा जन्म मरे सो काचो काचा आवागमन वैगु आवागमन मिटै प्रभ सेवा आप त्याग शरण गुरुदेव यो रतन जन्म का होय उधार हर हर सिमर प्राण धार अनेको पावन छुटन हार सिमरत शास्त्र वेद विचारे हर के भगत करो मन लाए मन बंसत नानक फल पाए संगम चालस तेरे तना तो क्या लपटावे मूर्ख मन सत मीत कुटुंब और मेहता इन ते कहो तुम कवन सनाता राज रंग माया विस्तार इन ते कहो कवन सुटकार अस हस्ती रथ सवारी झूठा डंप झूठ पासारी जिन दिए दिस बुझे ना बगाना नाम विसार नानक पचताना गुर की मत तुम ले याने भगत बिना बहु डूबे स्याने हर की भगत करो मन मीत निर्मल होए तुम्हारो चीत चरण कमल रखो मन माए जन्म जन्म के किरद खजा है आप जपो और नाम जपाओ सुनत कहत रहत गत पाओ सार पूत सत हर को नाओ सहज सुपाहे नानक गुण गाओ गुण गावत तेरी उतर सुनैल बिन सजाए हर पूंजी संच करो व्यवहार इहा सुख दर्घ है जयकार सर्व निरंतर एको देख कहो नानक जाके मस्तक लेख एको जप एको सलाह एक सिमर एको मन आहे एक सके गुण गाओ अनंत मन तन जाप एक भगवंत एको एक एक हर आप पूर्ण पूर रहो प्रभ व्याप अनेक विस्तार एक ते भय एक अराध प्रासत गए मन तन अंतर एक प्रभ राता ना गुर पर साल नानक एक जाता श्लोक फिरत फिरत प्रभ आया पर शरण आए नानक की प्रभ बेनती अपनी पगती आए अस्पति जाचक जन जाचे प्रभ दान कर कृपा देवो हर नाम साधना की मांग कर पार ब्रह्म मेरी श्रद्धा पूर सदा सदा प्रभ के गुण गाओ सास सास प्रभ तुम्हें त्याओ चरण कमल से लागे प्रीत भगत करो प्रभ की नित नीत एक ओट एक आधार नानक मांगे नाम प्रभ सार प्रभ की दृष्ट महासुख होए हर रस पावे बिरला होए जिन चाख्या से जन तृप्ताने पूर्ण पुरख नहीं डोलाने
ਸਬਰ ਕਰੇ ਪ੍ਰੇਮ ਰਸ ਰੰਗ ਉਪਜੈ ਚਾਹੋ ਸਾਧਕ ਸੰਗ ਪਰੇ ਸਰਨ ਆਨ ਸਭ ਤਿਆਗ ਅੰਤਰ ਪ੍ਰਕਾਸ ਅੰਦਰ ਭਾਵ ਵਡਭਾਗੀ ਜਪਿਆ ਪ੍ਰਭ ਸੋਹੇ ਨਾਨਕ ਨਾਮ ਰਤੇ ਸੁਖ ਹੋਏ ਸੇਵਕ ਕੀ ਮਨਸਾ ਪੂਰੀ ਪਈ ਸਤਿਗੁਰ ਤੇ ਨਿਰਮਲ ਮਤ ਲਈ ਜਨ ਕੋ ਪ੍ਰਭ ਹੋਇਓ ਦਿਆਲ ਸੇਵਕ ਕੀ ਨਾ ਸਦਾ ਨਿਹਾਲ ਬੰਧਨ ਕਾਟ ਮੁਕਤ ਜਨ ਪਇਆ ਜਨਮ ਮਰਨ ਦੁਖ ਪਰਮ ਗਿਆ ਇਸ ਪੁੰਨੀ ਸਰਦਾ ਸਭ ਪੂਰੀ ਰਵ ਰਹਿਆ ਸਦ ਸੰਗ ਹਜੂ ਜਿਸਕਾ ਸਾਥਿਨ ਲਿਆ ਮਿਲਾਏ ਨਾਨਕ ਭਵਤੀ ਨਾਮ ਸਮਾਏ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜੋ ਕਾਲ ਨ ਪਾਣੈ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜੋ ਕੀਆ ਜਾਣੈ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜਿਨ ਸਭ ਕਿਛ ਦੀਆ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜੋ ਜੀਵਨ ਜੀਆ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜੋ ਅਗਨ ਮੈਂ ਰਾਖੈ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਕੋ ਬਿਰਹਾ ਰਾਖੈ ਸੋ ਕਿਉ ਬਿਸਰੈ ਜੋ ਬਿਖਤੇ ਕਾਢੈ ਜਨਮ ਜਨਮ ਕਾ ਟੂਟਾ ਖਾਣੈ ਗੁਰ ਪੂਰੈ ਤਤ ਇਹ ਬੁਝਾਇਆ ਪ੍ਰਭ ਆਪਣਾ ਨਾਨਕ ਜਨ ਧਿਆਇਆ ਸਾਜਨ ਸੰਤ ਕਰੋ ਇਹ ਕਾਮ ਆਨ ਤਿਆਗ ਜਪੋ ਹਰ ਨਾਮ ਸਿਮਰ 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 ਸੁਖ ਪਾਵੋ ਆਪ ਜਪੋ ਔਰ ਨਾਮ ਜਪਾਵੋ ਭਗਤ ਪਾਏ ਤਰੀਏ ਸੰਸਾਰ ਬਿਨ ਭਗਤੀ ਤਨ ਹੋਸੀ ਸਾਰ ਸਰਬ ਕਲਿਆਣ ਸੁਖ ਨਿਧਨਾ ਬੋਟ ਜਾਤ ਪਾਏ ਬਿਸਰਾ ਸਗਲ ਦੁਖ ਕਾ ਹੋਵਤ ਨਾਸ ਨਾਨਕ ਨਾਮ ਜਪੋ ਉਪਜੀ ਪ੍ਰੀਤ ਪ੍ਰੇਮ ਰਸਾ ਮੰਤਰ ਅੰਤਰ ਇਹੀ ਸੁਆਉ ਨੇਤਰ ਭੇਖ ਦਰਸ ਸੁਖ ਹੋਏ ਮਨ ਬਿਗਸੈ ਸਾਧ ਚਰਨ ਧੋਏ ਭਗਤ ਜਨਾ ਕੈ ਮਨ ਤਨ ਰੰਗ ਬਿਰਲਾ ਕੋ ਪਾਵੈ ਸੰਗ ਇਕ ਬਸਤ ਦੀ ਜੈ ਕਰ ਮਾਇਆ ਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਨਾਮ ਜਪ ਲਿਆ ਤਾਂ ਕਿ ਉਪਮਾ ਕਹੀ ਨਾ ਜਾਏ ਨਾਨਕ ਰਹਿਆ ਸਰਬ ਸਮਾਏ ਪ੍ਰਭ ਬਖਸੰਦ ਦੀਨ ਦਿਆਲ ਭਗਤ ਵਚਨ ਸਦਾ ਕਿਰਪਾਲ ਅਨਾਥ ਨਾਥ ਗੋਬਿੰਦ ਗੋਪਾਲ ਸਰਬ ਕਟਾ ਕਰਤ ਪਰਤਪਾਲ ਆਦਿ ਪੁਰਖ ਕਾਰਣ ਕਰਤਾਰ ਭਗਤ ਜਨਾ ਕੇ ਪ੍ਰਾਣ ਧਾਰ ਜੋ ਜੋ ਜਪੈ ਸੋ ਹੋਏ ਪਨੀਤ ਭਗਤ ਪਾਏ ਲਾਵੇ ਮਨ ਹੀਤ ਹਮ ਨਿਰਗੁਣਿਆਰ ਨੀਚ ਅਜਾਨ ਨਾਨਕ ਤੁਮਰੀ ਸਰਨ ਪੁਰਖ ਭਗਵਾਨ ਸਰਬ ਬੈਕੁੰਟ ਮੁਕਤ ਮੁਖ ਪਾਏ ਏਕ ਨਿਮਖ ਹਰ ਕੇ ਗੁਣ ਗਾਏ ਅਨੇਕ ਰਾਜ ਭੋਗ ਬੜਿਆਈ ਹਰ ਕੇ ਨਾਮ ਕੀ ਕਥਾ ਮਨ ਪਾਈ ਬਹੁ ਭੋਜਨ ਕਾ ਪਦ ਸੰਗੀਤ ਰਸਨਾ ਜਪਤੀ ਹਰ ਹਰ ਹੀਤ ਪਰਿਸ ਕਰਨੀ ਸਭਾ ਧਨਵੰਤ ਹਿਰਦੈ ਬਸੇ ਪੂਰਨ ਗੁਰਮੰਤ ਸਾਧ ਸੰਗ ਪ੍ਰਭ ਦਿਓ ਨਿਵਾਸ ਸਰਬ ਸੁਖ ਨਾਨਕ ਪਰਦਾਸ ਸ਼ਲੋਕ ਸਰਗੁਣ ਨਿਰਗੁਣ ਨਿਰੰਕਾਰ ਸੁਨ ਸਮਾਧੀਆ ਆਪਨ ਕੀਆ ਨਾਨਕਾ ਆਪੇ ਹੀ ਫਿਰ ਜਾ ਪਸ਼ਪਦੀ ਜਬ ਅਕਾਰ ਏਕ ਕਛੁ ਨ ਦ੍ਰਿਸ਼ਟੇਤਾ ਪਾਪੁਨ ਤਬ ਕਹਤੇ ਹੋਤਾ ਜਬ ਤਾਰੀ ਆਪਨ ਸੁਨ ਸਮਾਦ ਤਬ ਬੈ ਵਿਰੋਧ ਕੇ ਸੰਕ ਮਾਤ ਜਬ ਇਸਕਾ ਬਰਨ ਚਿੰਨ ਨ ਜਾਪਤ ਤਬ ਹਰਕ ਸੋ ਕਹੋ ਕਿਸੇ ਵਿਆਪਤ ਜਬ ਆਪਨ ਆਪ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਤਬ ਮੋ ਕਹਾ ਕਿਸ ਹੋਵਤ ਪਰਮ ਆਪਨ ਖੇਲ ਆਪ ਵਰਤੀ ਜਾ ਨਾਨਕ ਕਰਨੇ ਹਰ ਨ ਦੂਜਾ ਜਬ ਹੋਵਤ ਪ੍ਰਭ ਕੇਵਲ ਤਨੀ
तब बंद मुक्त को हो किसको गने जब एका हर अगम अपार तब नरक सुरग का कहो कवन अवतार जब निर्गुण प्रभ सहज सुभाए तब शिव सगत कहो कित ठाए जब आपै आप अपनी जो तरह तब कवन निडर कवन कत डरा आपन चलत आप करने हार नानक ठाकर अगम अपार अविनाशी सुख आपन आसन तय जन्म वरण कहो कहा विनाशन जब पूरन करता प्रभ सोए तब जम की त्रास कहो किस होए किस कु होए जब अभिगत अगोचर प्रवेका तब चित्र गुपत किस पूछत लेखा जब नाथ निरंजन अगोचर अगाध्या तब कवन छुटा कवन बंधन बांधा आपन आप ही अचर जा नानक आपन रूप आप ही ऊपर जा जय निर्मल पुरख पुरख पात होता तय बिन मैल कहो क्या तोता जय निरंजन निरंकार निर्वाण तय कवन को मान कवन न अभिमान जय स्वरूप केवल जगदीश तय छल छिदर लगत कहो किस जय ज्योत स्वरूपी ज्योत संग समावै तय किसे भूख कौन तृप्तावै करण करावन करने हार नानक करते करना है सुमार जब अपनी शोभा अपन संग बनाई तब कवन माए बाप मित्र सुत पाई जय सर्व कला आपे परवीन तय वेद कतिब कहा कौचीन जब आपन आप उतारा तो सगल अप सगन तो सगन अप सगन कहा विचारा जय आपन ऊच आपन आपनेरा तय कवन ठाकर कवन कहिए चेरा बिस्मन बिस्म रहे बिस्मार नानक अपने गत जानो आप जय अचल अचेत अपेद समाया उमा किसे व्यापत माया आपस को आपे आदेश तय गुण का ना ही प्रवेश जय एक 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 भगवंता तय कवन चिंत किस लागे चिंता जय आपन आप पतियारा तय कवन कथा कवन सुनने हारा बहु व्यंत पूछते ऊंचा नानक आपस को आपे पहुंचा जय आप रचो परपंचकार तय गुण में कीनो विस्तार पाप पुण्य तय कई कहावत कौ नरक कौ सुरग वंशावत आल जाल माया जंजाल हव मैं मो परम तय पार दुख सुख मान अपमान अनेक प्रकार कियो वख्यान आपन खेल आप कर देख खेल संकोच तौ नानक फीकै जय अभिगत भगत आप जय पसरा पासार संत प्रताप दोह पाख का आपे तने उनकी शोभा उन्हों बने आपे कौतक करे आनंद चोज आपे रस ओगन निर्जोग जिस पावे तिस आपन नाय लावे जिस पावे तिस खेल खिलावे बेसुमार अथा अगनत अतोले जो बुलावो तो नानक दास बोले श्लोक जी जंत के ठाकुरा आपे वर्तन हार नानक एको पसरिया दूजा कै दृष्टा रसपदी आप कथे आप सुनने हार आप एक आप विस्तार जातिस पावे ता श्रेष्ठ पाए आपने पाने ले समाये तुम ते पिन नहीं किछ होए आपन सूत सब जगत पुरोए जाको प्रभ जो आप बुझाए सच नाम सोई जन पाए सो समदर्शी तत का बेता नानक सगल श्रेष्ठ का जेता जिय जंतर सबता के हाथ दीन दयाल नाथ को नाथ जिस राखे तिस कोई न मारा सोमुआ जिस मनो विसारा तिस तज अवर कहा को जाए सब सिर एक निरंजन राय
जिय की जुगत जाकर सब हाथ अंतर बाहर जानो साथ गुण निदान बेअंत पार नानक दास सदा बलिहार पूरन पूर रहे दयाल सब ऊपर होवत कृपाल अपने कर्तव्य जाना आप अंतर जा मेरे हो गया प्रित पाला जियन बहुपात जो जो रचियो सोत से त्याग जिस पावा तिसले मिलाए भगत करे हर के गुण गाए मन अंतर विश्वास कर मान्या करन हार नानक इक जान्या जन लागा हर एक कहनाए इसकी आसना बिरथी जाए सेवक को सेवा बने आए हुकम बूझ परम पद पाए इसते ऊपर नहीं विचार जाके मन बस्या निरंकार बंधन तोर भय निर्वैर अंधन पूजा गुर के पैर हे लोक सुखी है पर लोक सोहेले नानक हर प्रभु आपे मेले साथ संग मिल करो आनंद गुन गावो प्रभु परमानंद राम नाम तत् करो विचार दुर्लभ देखा करो उदार अमृत भजन हर के गुण गाओ प्राण तरन का यह स्वभाव और पहर प्रभु देखो नेरा मिटा अज्ञान बिन संदेरा सुनो उपदेश हृदय बसावो मन इच्छा नानक फल पाओ फलत फलत दुई ले सवार राम नाम अंतर उतार पूरे गुर की पूरी दिख्या जिस मन बसाया तुस आज परिख्या मन तन नाम जपो ले बुलाए दुख दर्द मन ते पाव जाए सच व्यापार करो व्यापारी दरगाह निभा के तुम्हारी एका टेक रखो मन माए नानक बहु न आवे जाए तिस्ते दूर कहा को जाए उबरा राखन हार त्याए निर पाओ जपा सगल पाओ मिटाए प्रभु कृपा ते प्राणी छुटाए जिस प्रभु राखा तिस नाही दुख नाम जपत मन होवत सुख चिंता जाए मिटाए अहंकार तिस जन को कोई न पहुंचन हार सिर ऊपर ठंडा गुरु सूरा नानक साक्या कार्य पूरा मत पूरी अमृत जा की दृष्ट दर्शन पे कत उदरत श्रेष्ठ चरण कमल जाके अनुप सफल दर्शन सुंदर हर रूप तन सेवा सेवक परवान अंतर जामी पुरुष प्रदान जिस मन बसा सो होत निहाल ताक्या निकट नावत काल अमर पहे अमरा पद पाया साध संग नानक हर त्याया श्लोक हरप्रीत जी श्लोक ज्ञान अंधन गुर दिया अज्ञान अंधेर विनाश हर कृपा ते संत पेटिया नानक मन प्रगाश अष्टपदी संत संग अंतर प्रभ डीठा नाम प्रभु का लागा मीठा सगल समग्री एकश कट माहे अनिक रंग नाना दृष्टा है नवनिद अमृत प्रभ का नाम देही मैं इसका विश्राम सुन समाद अनहद तहनाद कह न जाई अचरज बिस्माद तिन देखिया जिस आप दिखाए नानक तिस जन सो जी पाए सो अंतर सो बाहर अनंत कट कट व्याप रहया भगवंत तरण माहे आकाश पयाल सर्व लोक पूरन प्रतपाल बन तिन पर्वत है पार ब्रह्म जैसी आज्ञा तैसा करम पौन पानी बैसंतर माहे चार कुंट दह दिशे समाहे तिस्ते पिन नहीं को ठाओ गुरप्रसाद नानक सुख पाओ वेद पुराण सिमरत मह देख शशियर सूर नखत्र मह एक बाणी प्रभ की सबको बोले आप अडोल न कभू डोले सर्व कला कर खेले खेल मोल ना पाइये गुणे अमोल सर्व ज्योत में जाकी ज्योत तार रहयो स्वामी ओत पोत गुर प्रसाद परम का नाश नानक तिन में एहे विशास संत जना का पेखन सब ब्रह्म संत जना कै हृदय सब धर्म संत जना सुने सब बचन वाहिगुरु जी संत जना सुने सुब बचन सर्व व्यापी राम संग्रचन जिन जाता तिसकी एह रहत सत बचन साधु सब कहत
ਜੋ ਜੋ ਹੋਏ ਸੋਈ ਸੁਖ ਮਾਨੈ ਕਰਨ ਕਰਾਵਨ ਹਾਰ ਪ੍ਰਭ ਜਾਣੈ ਅੰਤਰ ਬਸੇ ਬਾਹਰ ਪੀ ਉਹੀ ਨਾਨਕ ਦਰਸ਼ਨ ਦੇਖ ਸਭ ਮੋਹੀ ਆਪ ਸਤ ਕੀਆ ਸਭ ਸਤ ਤਿਸ ਪ੍ਰਭ ਤੇ ਸਗਲੀ ਉਤਪਤ ਤਿਸ ਪਾਵੈ ਤਾਂ ਕਰੇ ਵਿਸਥਾਰ ਤਿਸ ਪਾਵੈ ਤਾਂ ਏਕੰਕਾਰ ਅਨਿਕ ਕਲਾ ਲਖੀ ਨਹਿ ਜਾਏ ਜਿਸ ਪਾਵੈ ਤਿਸ ਲਏ ਮਿਲਾਏ ਕਵਨ ਨਿਕਟ ਕਵਨ ਕਹੀਐ ਦੂਰ ਆਪੇ ਆਪ ਆਪ ਭਰਪੂਰ ਅੰਤਰਗਤ ਜਿਸ ਆਪ ਜਨਾਏ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਆਪ ਬੁਝਾਏ ਸਰਬ ਭੂਤ ਆਪ ਵਰਤਾਰਾ ਸਰਬ ਨੈਣ ਆਪ ਪੇਖਨਹਾਰਾ ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਜਾ ਕਾ ਤਨਾ ਆਪਨ ਜਸ ਆਪ ਹੀ ਸੁਨਾ ਆਵਨ ਜਾਨ ਇੱਕ ਖੇਲ ਬਨਾਇਆ ਆਗਿਆਕਾਰੀ ਕੀਨੀ ਮਾਇਆ ਸਭ ਕੈ ਮੱਧ ਅਲਿਪ ਤੋ ਰਹਿ ਜੋ ਕਿਛ ਕਹਿਣਾ ਸੋ ਆਪੇ ਕਹਿ ਆਗਿਆ ਆਵੈ ਆਗਿਆ ਜਾਏ ਨਾਨਕ ਜਾ ਪਾਵੈ ਤਾਂ ਲਏ ਸਮਾਏ ਇਸਤੇ ਹੋਏ ਸੁਨਾ ਹੀ ਬੁਰਾ ਔਰੈ ਕਹੋ ਕਿਨੈ ਕਛ ਕਰਾ ਆਪ ਭਲਾ ਕਰਤੂਤ ਅਤਨੀ ਕੀ ਆਪੇ ਜਾਣੈ ਆਪਣੇ ਜੀ ਕੀ ਆਪ ਸੱਚ ਧਾਰੀ ਸਭ ਸਾਚ ਓਤ ਪੋਤ ਆਪਨ ਸੰਗਰਾਚ ਤਾਂ ਕੀ ਗਤਮਿਤ ਕਹੀ ਨਾ ਜਾਏ ਦੂਸਰ ਹੋਏ ਤਾਂ ਸੋ ਜੀ ਪਾਏ ਤਿਸਕਾ ਕੀਆ ਸਭ ਪ੍ਰਵਾਨ ਗੁਰਪ੍ਰਸਾਦ ਨਾਨਕ ਇਹ ਜਾਨ ਜੋ ਜਾਣੈ ਤਿਸ ਸਦਾ ਸੁਖ ਹੋਏ ਆਪ ਮਿਲਾਏ ਲਏ ਪ੍ਰਭ ਸੋਏ ਉਹ ਧਨਵੰਤ ਕੁਲਵੰਤ ਪਤਵੰਤ ਜੀਵਨ ਮੁਕਤ ਜਿਸ ਹਿਰਦੈ ਭਗਵੰਤ ਧਨ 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 ਜਨ ਆਇਆ ਜਿਸ ਪ੍ਰਸਾਦ ਸਭ ਜਗਤ ਤਰਾਇਆ ਜਨ ਆਵਨ ਕਾ ਇਹ ਸੁਆਉ ਜਨ ਕੈ ਸੰਗ ਚਿਤ ਆਵੈ ਨਾਉ ਆਪ ਮੁਕਤ ਮੁਕਤ ਕਰੈ ਸੰਸਾਰ ਨਾਨਕ ਤਿਸ ਜਨ ਕੋ ਸਦਾ ਨਮਸਕਾਰ ਸਲੋਕ ਪੂਰਾ ਪ੍ਰਭ ਆਰਾਧਿਆ ਪੂਰਾ ਜਾ ਕਾ ਨਾਉ ਨਾਨਕ ਪੂਰਾ ਪਾਇਆ ਪੂਰੇ ਕੇ ਗੁਣ ਗਾਓ ਅਸ਼ਟਪਦੀ ਪੂਰੇ ਗੁਰ ਕਾ ਸੁਨ ਉਪਦੇਸ਼ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਨਿਕਟ ਕਰ ਪੇਖ ਸਾਸ ਸਾਸ ਸਿਮਰੋ ਗੋਬਿੰਦ ਮਨ ਅੰਤਰ ਕੀ ਉਤਰੈ ਚਿੰਦ ਆਸ ਅਨਿਤ ਤਿਆਗੋ ਤਰੰਗ ਸੰਤ ਜਨਾ ਕੀ ਧੂਰ ਮਨ ਮੰਗ ਆਪ ਛੋੜ ਬੇਨਤੀ ਕਰੋ ਸਾਧ ਸੰਗ ਅਗਨ ਸਾਗਰ ਤਰੋ ਹਰ ਤਨ ਕੇ ਭਰ ਲਿਹੋ ਭੰਡਾਰ ਨਾਨਕ ਗੁਰ ਪੂਰੇ ਨਮਸਕਾਰ ਖੇਮ ਕੁਸਲ ਸਹਿਜ ਆਨੰਦ ਸਾਧ ਸੰਗ ਭਜ ਪਰਮਾਨੰਦ ਨਰਕ ਨਿਵਾਰ ਉਧਾਰੋ ਜੀਓ ਗੁਣ ਗੋਬਿੰਦ ਅੰਮ੍ਰਿਤ ਰਸ ਪੀਓ ਚਿਤ ਚਿਤਵੋ ਨਾਰਾਇਣ ਏਕ ਏਕ ਰੂਪ ਜਾ ਕੇ ਰੰਗ ਅਨੇਕ ਗੋਪਾਲ ਦਾਮੋਦਰ ਦੀਨ ਦਿਆਲ ਦੁਖ ਭੰਜਨ ਪੂਰਨ ਕਿਰਪਾਲ ਸਿਮਰ ਸਿਮਰ ਨਾਮ ਬਾਰੰਬਾਰ ਨਾਨਕ ਜੀ ਕਾ ਇਹ ਆਧਾਰ ਉੱਤਮ ਸਲੋਕ ਸਾਧ ਕੇ ਬਚਨ ਅਮੁਲੀਕ ਲਾਲ ਇਹ ਰਤਨ ਸੁਨਤ ਕਮਾਵਤ ਹੋਤ ਉਧਾਰ ਆਪ ਤਰੈ ਲੋਕੈ ਨਿਸਤਾਰ ਸਫਲ ਜੀਵਨ ਸਫਲਤਾ ਕਾ ਸੰਗ ਜਾ ਕੇ ਮਨ ਲਾਗਾ ਹਰ ਰੰਗ ਜੈ ਜੈ ਸ਼ਬਦ ਅਨਾਹਦ ਵਾਜੈ ਸੁਨ ਸੁਨ ਅਨਦ ਕਰੇ ਪ੍ਰਭ ਗਾਜੈ ਪ੍ਰਗਟੇ ਗੋਪਾਲ ਮਹਾਂਤ ਕੈ ਮਾਥੇ ਨਾਨਕ ਉਧਰੈ ਤਿਨ ਕੈ ਸਾਥੇ ਸਰਨ ਜੋਗ ਸੁਨ ਸਰਨੀ ਆਏ ਕਰ ਕਿਰਪਾ ਪ੍ਰਭ ਆਪ ਮਿਲਾਏ ਮਿਟ ਗਏ ਬੈਰ ਭਏ ਸਬਰੇਨ ਅੰਮ੍ਰਿਤ ਨਾਮ ਸਾਧ ਸੰਗ ਲੈਨ ਸੁਪ੍ਰਸੰਨ ਭਏ ਗੁਰਦੇਵ ਪੂਰਨ ਹੋਈ ਸੇਵਕ ਕੀ ਸੇਵ ਆਲ ਜੰਜਾਲ ਬਿਕਾਰ ਤੇ ਰਹਤੇ ਰਾਮ ਨਾਮ ਸੁਨ ਰਸਨਾ ਕਹਤੇ ਕਰ ਪ੍ਰਸਾਦ ਦਇਆ ਪ੍ਰਭ ਧਾਰੀ ਨਾਨਕ ਨਿਭੀ ਖੇਪ ਹਮਾਰੀ ਪ੍ਰਭ ਕੀ ਉਸਤਤ ਕਰੋ ਸੰਤ ਮੀਤ ਸਾਵਧਾਨ ਇਕਾਗਰ ਚੀਤ ਸੁਖਮਨੀ ਸਹਿਜ ਗੋਬਿੰਦ ਗੁਣ ਨਾਮ ਜਿਸ ਮਨ ਬਸੈ ਸੋ ਹੋਤ ਨਿਧਾਨ ਸਰਬ ਇੱਛਾ ਤਾਂ ਕੀ ਪੂਰਨ ਹੋਏ ਪ੍ਰਧਾਨ ਪੁਰਖ ਪ੍ਰਗਟ ਸਭ ਲੋਏ ਸਭ ਤੇ ਊਚ ਪਾਏ ਅਸਥਾਨ ਬਹਰ ਨਾ ਹੋਵੇ ਆਵਨ ਜਾਨ ਹਰ ਤਨ ਖਾਟ ਚਲੈ ਜਨ ਸੋਏ ਨਾਨਕ ਜਿਸੈ ਪ੍ਰਾਪਤ ਹੋਏ ਖੇਮ ਸ਼ਾਂਤ ਰਿਵ ਨ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਖੇਮ ਸ਼ਾਂਤ ਰਿਧ ਨਵ ਨਿਧ ਬੁੱਧ ਗਿਆਨ ਸਰਬ ਤਹਿ ਸਿੱਧ ਵਿਦਿਆ ਤਪ ਜੋਗ ਪ੍ਰਭ ਧਿਆਨ ਗਿਆਨ ਸ੍ਰੇਸ਼ਟ ਉੱਤਮ ਇਸ਼ਨਾਨ ਚਾਰ ਪਦਾਰਥ ਕਮਲ ਪ੍ਰਗਾਸ਼ ਸਭ ਕੈ ਮੱਧ ਸਗਲ ਤੇ ਉਦਾਸ ਸੁੰਦਰ ਚਤੁਰ ਤਤ ਕਾ ਬੇਤਾ ਸਮਦਰਸੀ ਏਕ ਦ੍ਰਿਸ਼ਟੇਤਾ
ਇਹ ਫਲ ਤਿਸ ਜਨ ਕੇ ਮੁਖ ਭਨੇ, ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨਾਮ ਬਚਨ ਮਨ ਸੁਨੇ, ਏਹੋ ਨਿਧਾਨ ਜਪੈ ਮਨ ਕੋਏ, ਸਭ ਜੁਗ ਮਹਿਤਾ ਕੀ ਗਤ ਹੋਏ, ਗੁਣ ਗੋਬਿੰਦ ਨਾਮ ਧੁਨ ਬਾਣੀ, ਸਿਮਰਤ ਸ਼ਾਸਤਰ ਬੇਦ ਬਖਾਣੀ, ਸਗਲ ਮਤਾਂਤ ਕੇਵਲ ਹਰ ਨਾਮ, ਗੋਬਿੰਦ ਭਗਤ ਕੈ ਮਨ ਬਿਸ਼ਰਾਮ, ਕੋਟ ਅਪਰਾਧ ਸਾਧ ਸੰਗ ਮੇਟੈ, ਸੰਤ ਕਿਰਪਾ ਤੇ ਜਮ ਤੇ ਛੂਟੈ, ਜਾ ਕੈ ਮਸਤਕ ਰਮ ਪ੍ਰਭ ਪਾਏ, ਸਾਧ ਸ਼ਰਣ ਨਾਨਕ ਤੇ ਆਏ, ਜਿਸ ਮਨ ਬਸੈ ਸੁਨੈ ਲਾਏ ਪ੍ਰੀਤ, ਤਿਸ ਜਨ ਆਵੈ ਹਰ ਪ੍ਰਭ ਚੀਤ, ਜਨਮ ਮਰਨ ਤਾਕਾ ਦੁਖ ਨਿਵਾਰੈ, ਦੁਰਲਭ ਦੇ ਤਤਕਾਲ ਉਧਾਰੈ, ਨਿਰਮਲ ਸੁਭਾ ਅੰਮ੍ਰਿਤਤਾ ਕੀ ਬਾਣੀ, ਏਕ ਨਾਮ ਮਨ ਮਾਹੇ ਸਮਾਨੀ, ਦੁਖ ਰੋਗ ਬਿਨ ਸੇ ਪੈ ਪਰਮ, ਸਾਧ ਨਾਮ ਨਿਰਮਲਤਾ ਕੇ ਕਰਮ, ਸਭ ਤੇ ਉੱਚਤਾ ਕੀ ਸੋਭਾ ਬਣੀ, ਨਾਨਕ ਇਹ ਗੁਣ ਨਾਮ ਸੁਖ ਮਾਨੀ, ਸਭ ਤੇ ਉੱਚਤਾ ਕੀ ਸੋਭਾ ਬਣੀ, ਨਾਨਕ ਇਹ ਗੁਣ ਨਾਮ ਸੁਖ ਮਨੀ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਨੂੰ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਦੇ ਗੁਰਪੁਰਬ ਦੀ ਬਹੁਤ ਵਧਾਈ। ਸ਼ਬਦ ਪੜੋ, ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ ਜਾਂ ਗੁਰਮਨ ਪੜੇਗਾ ਸ਼ਬਦ? ਹਾਂਜੀ ਆ ਰਿਹਾ, ਤੁਸੀਂ ਕਰੋ ਗੁਨੋ। ਹਾਂਜੀ ਤੁਸੀਂ ਸ਼ੁਰੂ ਕਰੋ, ਸੈਕਿੰਡ ਪੜ ਲੈਂਦਾ ਆ ਰਿਹਾ। ਚਲੋ ਮੈਂ ਕਰਦਾ ਇੱਕ 211 ਤੋਂ 211 ਅੰਮ੍ਰਿਤ ਕੀਰਤਨ 149 ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ। ਪੌੜੀ ਮਾਜ ਕੀ ਵਾਰ ਸਾਜ ਕੀ ਵਾਰ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸ਼ਰਧਾ ਪੂਰੀ ਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਕਬਹੂ ਚੂਰੀ ਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸ਼ਰਧਾ ਪੂਰੀ ਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਨਾ ਕਬਹੂ ਚੂਰੀਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਦੁੱਖ ਨਾ ਜਾਣੀਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਹਰ ਰੰਗ ਮਾਣੀਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਦੁੱਖ ਨਾ ਜਾਣੀਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਹਰ ਰੰਗ ਮਾਣੀਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਜਮਕਾ ਡਰ ਕਿਹਾ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸਦ ਹੀ ਸੁਖ ਦੇਹਾ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਜਮਕਾ ਡਰ ਕਿਹਾ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸਦ ਹੀ ਸੁਖ ਦੇਹਾ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਨਵਨੀਤ ਪਾਈਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸੱਚ ਸਮਾਈਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਨਵਨੀਤ ਪਾਈਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ ਸੱਚ ਸਮਾਈਐ, ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਤਾਂ
ਸਰਦਾ ਪੂਰੀਆ ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਨਾ ਕਬੂ ਚੂਰੀਆ ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਸ਼ਰਦਾ ਪੂਰੀਆ ਸਤਿਗੁਰ ਹੋਏ ਦਿਆਲ ਨਾ ਕਬੂ ਚੂਰੀਆ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਧਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ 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 ਧਨ ਗੁਰੂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧਨ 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 ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਐਸੀ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਐਸੀ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਐਸੀ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਐਸੀ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਅਸੀਂ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਅਸੀਂ ਪ੍ਰੀਤ ਕਰੋ ਮਨ ਮੇਰੇ ਅੱਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਭ ਜਾਣੋ ਨੇਰੇ ਅੱਠ ਪਹਿਰ ਪ੍ਰਭ ਜਾਣੋ ਨੇਰੇ
आठ पहर प्रभु जानो मेरे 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 आठ पहर तन हर गुण गाम अनदिन कीर्तन हर गुण गाम अनदिन कीर्तन हर गुण गाम अनदिन कीर अनदिन कीर्तन हर गुण गाम अनदिन कीर्तन हर गुण गाम ऐसी प्रीत करो मन मेरे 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 प्रीत करो मन मेरे ऐसी प्रीत करो मन मेरे ऐसी प्रीत करो मन मेरे आठ पहर प्रभ जानो मेरे आठ पहर प्रभ जानो पहर प्रभ जानो नेरे कहो नानक जाके निर्मल मार्ग कहो नानक जाके निर्मल मार्ग कहो नानक जाके निर्मल मार्ग कहो नानक जाके निर्मल भाग कहो नानक जाके निर्मल भाग कहो नानक जाके निर्मल भाग हर चरणीता का मन राग चरणी ता
करो मन मेरे ऐसी प्रीत करो मन मेरे ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਬੋਲਦੀ ਛੋਟੇ ਨੇ ਸ਼ਬਦ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ। ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਜੀ ਦਾ ਅੰਗ ਨੰਬਰ ਹੈਗਾ 536 ਦੇਵ ਗੰਧਾਰੀ ਮਹੱਲਾ ਨਾਮਾ। ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਆਪਣੇ ਹੀ ਸੁਖ ਸਿਉ ਸਭ ਲਾਗੇ ਆਪਣੇ ਹੀ ਸੁਖ ਸਿਉ ਸਭ ਲਾਗੇ ਕਿਆ ਦਾਰਾ ਕਿਆ ਮੀਤ ਕਿਆ ਦਾਰਾ ਕਿਆ ਮੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਮੇਰੋ ਮੇਰੋ ਸਭੇ ਕਹਤ ਹੈ ਮੇਰੋ ਮੇਰੋ ਸਭੇ ਕਹਤ ਹੈ ਹਿਤ ਸਿਉ ਬਾਦਿਉ ਚੀਤ ਹਿਤ ਸਿਉ ਬਾਦਿਉ ਚੀਤ ਅੰਤ ਕਾਲ ਸੰਗੀਨ ਹਕੋ ਅੰਤ ਕਾਲ ਸੰਗੀਨ ਹਕੋ ਇਹ ਅਚਰਜ ਹਰੀਤ ਇਹ ਅਚਰਜ ਹਰੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਮਨ ਮੂਰਖ ਜਨੋ ਨਾ ਸਮਝਤ ਮਨ ਮੂਰਖ ਜਹੋ ਨਾ ਸਮਝਤ ਸਿੱਖ ਦੇ ਹਾਰਿਓ ਨੀਤ ਸਿੱਖ ਦੇ ਹਾਰਿਓ ਨੀਤ ਨਾਨਕ ਪਾਚਰ ਪਾਰ ਪਰੈ ਨਾਨਕ ਪਾਚਰ ਪਾਰ ਪਰੈ ਜੋ ਗਾਵੇ ਪ੍ਰਭ ਕੇ ਗੀਤ ਜੋ ਗਾਵੇ ਪ੍ਰਭ ਕੇ ਗੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਆਪਣੇ ਹੀ ਸੁਖ ਸਿਉ ਸਭ ਲਾਗੇ ਆਪਣੇ ਹੀ ਸੁਖ ਸਿਉ ਸਭ ਲਾਗੇ ਕਿਆ ਦਰਾ ਕਿਆ ਮੀਤ ਕਿਆ ਦਰਾ ਕਿਆ ਮੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਜਗਤ ਮੈਂ ਝੂਠੀ ਦੇਖੀ ਪ੍ਰੀਤ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਭੂਮੀ ਜੀ ਤੁਸੀਂ ਪੜੋ ਸ਼ਬਦ। ਮੈਂ ਸੁਣਾਂਗੀ ਸਿਰਫ
ਚਾਲੂ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਉਹ ਗੁਰੂ ਦੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਉਹ ਗਾੜੀ ਮਹਿਲਾ ਨੌਵਾਂ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਪਇਓ ਤੈ ਪਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਪਾਰਾ ਅਹਿਨਿਸ ਯਾਦ ਕਟੈ ਨਹੀਂ ਜਾਣੈ ਅਹਿਨਿਸ ਯਾਦ ਕਟੈ ਨਹੀਂ ਜਾਣੈ ਭਇਓ ਲੋਭ ਸੰਗ ਹਾਰਾ ਭਇਓ ਲੋਭ ਸੰਗ ਹਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਵਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਵਾਰਾ ਜੋ ਤਨ ਤੈ ਆਪਣੋ ਕਰ ਮਾਨਿਓ ਜੋ ਤਨ ਤੈ ਆਪਣੋ ਕਰ ਮਾਨਿਓ ਹਰ ਸੁੰਦਰ ਗ੍ਰਹਿ ਨਾਰੀ ਹਰ ਸੁੰਦਰ ਗ੍ਰਹਿ ਨਾਰੀ ਇਨ ਮੈਂ ਕਛ ਤੇਰੋ ਰੇ ਨਾਹਿਨ ਇਨ ਮੈਂ ਕਛ ਤੇਰੋ ਰੇ ਨਾਹਿਨ ਦੇਖੋ ਸੋਚ ਵਿਚਾਰੀ ਦੇਖੋ ਸੋਚ ਵਿਚਾਰੀ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਪਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਪਾਰਾ ਰਤਨ ਜਨਮ ਆਪਣੋ ਤੈ ਹਾਰਿਓ ਰਤਨ ਜਨਮ ਆਪਣੋ ਤੈ ਹਾਰਿਓ ਗੋਬਿੰਦ ਗਤ ਨਹੀਂ ਜਾਣੀ ਗੋਬਿੰਦ ਗਤ ਨਹੀਂ ਜਾਣੀ ਨਿਮਖ ਨਾਲੀਨ ਭਇਓ ਚਰਨਨ ਸਿਓ ਨਿਮਖ ਨਾਲੀਨ ਭਇਓ ਚਰਨਨ ਸਿਓ ਬਿਰਥਾਦ ਸਿਰਾਨੀ ਬਿਰਥਾਦ ਸਿਰਾਨੀ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਬਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਬਾਰਾ ਕਹਾਂ ਨਾਨਕ ਸੋਈ ਨਰ ਸੁਖੀਆ ਕਹਾਂ ਨਾਨਕ ਸੋਈ ਨਰ ਸੁਖੀਆ ਰਾਮ ਨਾਮ ਗੁਣ ਗਾਵੈ ਰਾਮ ਨਾਮ ਗੁਣ ਗਾਵੈ ਔਰ ਸਗਲ ਜਗ ਮਾਇਆ ਮੋਹਿਆ ਔਰ ਸਗਲ ਜਗ ਮਾਇਆ ਮੋਹਿਆ ਨਿਰਭੈ ਪਦ ਨਹੀਂ ਪਾਵੈ ਨਿਰਭੈ ਪਦ ਨਹੀਂ ਪਾਵੈ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਬਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਬਾਰਾ ਅਹਿਨਿਸ ਯਾਦ ਕਟੈ ਨਹੀਂ ਜਾਣੈ ਅਹਿਨਿਸ ਯਾਦ ਕਟੈ ਨਹੀਂ ਜਾਣੈ ਭਇਓ ਲੋਭ ਸੰਗ ਹਾਰਾ ਭਇਓ ਲੋਭ ਸੰਗ ਹਾਰਾ ਮਨ ਰੇ ਕਹਾਂ ਭਇਓ ਤੈ ਬਾਰਾ
मन रे कहाँ भयो तैं बारा। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। पीपी जी तुसी पढ़ो शब्द। हाँ मैं पढ़ दिया। थैंक यू जी। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। नानक दास मुख ते जो बोले इहां उहां सच होवे। नानक दास मुख ते जो बोले इहां उहां सच होवे। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। चतुर दिशा कीनो बल अपना सिर ऊपर कर तारियो। चतुर दिशा कीनो बल अपना सिर ऊपर कर तारियो। कृपा कटाक अब लोकन कीनो दास का दुख बिदारियो। कृपा कटाक अब लुकन कीनो दास का दुख बिदारियो। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। हर जन राखे गुरु गोविंद राखे गुरु गोविंद। हर जन राखे गुरु गोविंद राखे गुरु गोविंद। कंठ लाए अब गुण सब मेटे दयाल पुरख बख चंद। कंठ लाए अब गुण सब मेटे दयाल पुरख बख चंद। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। नानक दास मुख ते जो बोले इहां उहां सच होवे। नानक दास मुख ते जो बोले इहां उहां सच होवे। चतुर दशा कीनो बल अपना सिर ऊपर कर तारियो। कृपा कटाक अवलोकन कीनो दास का दुख बिदारियो। जो मांगे ठाकुर अपने ते सोई सोई देवे। वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। हरप्रीत जी तुसी पढ़ना शब्द। गुरमन हाँ जी मैं थावन जी पढ़ना शब्द। ओके वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। जो नर दुख में दुख नहीं माने। जो नर दुख में दुख नहीं माने। दुख में दुख नहीं माने। जो नर दुख में दुख नहीं माने। जो नर दुख में दुख नहीं माने। दुख में दुख नहीं माने।
जो नर दुख मैं दुख नहीं माने सुख सन है अर पै नहीं जाके कंचन माटी माने जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने नह निंदया नह उस्तत जाके नह निंदया नह उस्तत जाके लोभ मोह अभिमाना हर एक सोग तेरे न्यारो हर एक सोग तेरे न्यारो ना ही माने अपमाना जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने दुख मैं दुख नहीं माने आसा मन सा सगल त्यागे आसा मन सा सगल त्यागे जग तेरा है निराशा काम क्रोध जे पर से नाहन काम क्रोध जे पर से नाहन ते कट भ्रम निवासा जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने गुर कृपा जे नर को कीनी गुर कृपा जे नर को कीनी ते एह जुगत पछानी नानक लीन पयो गोबिंद स्यों नानक लीन पयो गोबिंद स्यों ज्यों पानी संग पानी जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने सुख सनेहे हर पै नहीं जाके सुख सनेहे हर पै नहीं जाके कंचन माटी माने जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने जो नर दुख मैं दुख नहीं माने वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की और किसी ने शब्द पढ़ना है नौवे मोहल्ले से थोड़ा श्लोक पढ़ लेंगे हाँ जी एक ओंकार सतगुरु प्रसाद श्लोक महला नौवा गुण गोविंद गायो नहीं जन्म अकारत की न को नानक हर पज मना जय विद जल को मीन गुण गोविंद गायो नहीं जन्म अकार की न कौ नानक हर पज मना जय विद जल को मीन बिखियन शंकाहे रचियो निमक न होए उदास कौ नानक पज हर मना परे नजम की फास बिखियन शंकाहे रचियो निमक न होए उदास कौ नानक पज हर मना परे नजम की फास
ਤਰਨਾ ਪਾਹੀ ਗਯੋ ਲਿਓ ਜਰਾ ਤਨ ਜੀਤ ਕਉ ਨਾਨਕ ਭਜ ਹਰ ਮਨਾ ਅਵਧ ਜਾਤ ਹੈ ਬੀਤ ਤਰਨਾ ਪਾਹੀ ਗਯੋ ਲਿਓ ਜਰਾ ਤਨ ਜੀਤ ਕਉ ਨਾਨਕ ਭਜ ਹਰ ਮਨਾ ਅਵਧ ਜਾਤ ਹੈ ਬੀਤ ਬਿਰਦ ਪਯੋ ਸੂਜੈ ਨਹੀਂ ਕਾਲ ਪਹੁੰਚਿਓ ਆਨ ਕਹੁ ਨਾਨਕ ਨਰ ਬਾਵਰੇ ਕੌਣਾ ਭਜੈ ਭਗਵਾਨ ਬਿਰਦ ਪਯੋ ਸੂਜੈ ਨਹੀਂ ਕਾਲ ਪਹੁੰਚਿਓ ਆਨ ਕਹੁ ਨਾਨਕ ਨਰ ਬਾਵਰੇ ਕਿਉਂ ਨ ਭਜੈ ਭਗਵਾਨ ਤਨ ਦਾਰਾ ਸੰਪਤ ਸਗਲ ਜਿਨੇ ਆਪਣੇ ਕਰਮਾਨ ਇਨ ਮੈਂ ਕਛੁ ਸੰਗੀ ਨਾਹੀ ਨਾਨਕ ਸਾਚੀ ਜਾਨ ਤਨ ਦਾਰਾ ਸੰਪਤ ਸਗਲ ਜਿਨੇ ਆਪਣੇ ਕਰਮਾਨ ਇਨ ਮੈਂ ਕਛੁ ਸੰਗੀ ਨਾਹੀ ਨਾਨਕ ਸਾਚੀ ਜਾਨ ਪਤਤ ਉਦਾਰਨ ਪੈ ਹਰਨ ਹਰ ਅਨਾਥ ਕੋ ਨਾਥ ਕੋ ਨਾਨਕ ਤੈ ਜਾਣਿਐ ਸਦਾ ਬਸਤ ਤੁਮ ਸਾਥ ਪਤਤ ਉਦਾਰਨ ਪੈ ਹਰਨ ਹਰ ਅਨਾਥ ਕੇ ਨਾਥ ਕੋ ਨਾਨਕ ਤੈ ਜਾਣਿਐ ਸਦਾ ਬਸਤ ਤੁਮ ਸਾਥ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਹਰਪ੍ਰੀਤ ਜੀ ਹਾਂਜੀ ਅਨੰਦ ਸਾਹਿਬ ਪੜੋ ਰਾਮ ਕਲੀ ਮਹੱਲਾ ਤੀਜਾ ਆਨੰਦ ਓਂਕਾਰ ਸਤਿਗੁਰ ਪ੍ਰਸਾਦ ਆਨੰਦ ਪਿਆ ਮੇਰੀ ਮਾਏ ਸਤਿਗੁਰੂ ਮੈਂ ਪਾਇਆ ਸਤਿਗੁਰ ਤਾਂ ਪਾਇਆ ਸਹਿਜ ਮਨ ਰਾਗ ਰਤਨ ਪਰਵਾਰ ਬਣਿਆ ਸ਼ਬਦ ਗਾਵੇ ਆਇਆ ਸ਼ਬਦੋਤ ਗਾਵੋ ਹਰੇ ਕੇ ਮਨ ਜੀਵ ਛਾਇਆ ਕਹਿ ਨਾਨਕ ਆਨੰਦ ਹੋਆ ਸਤਿਗੁਰੂ ਮੈਂ ਪਾਇਆ ਏ ਮਨ ਮੇਰਿਆ ਤੂੰ ਸਦਾ ਰਹੋ ਹਰ ਨਾਲ ਹਰ ਨਾਲ ਰਹੋ ਤੂੰ ਮਨ ਮੇਰੇ ਦੁੱਖ ਸਭ ਸਾਰਨਾ ਅੰਗੀਕਾਰ ਕਰੇ ਤੇਰਾ ਕਾਰਜ ਸਭ ਸਵਾਰਨਾ ਸਮਨਾਗਲਾ ਸਮਰੱਥ ਸੁਆਮੀ ਸੁਖ ਮਨੋ ਵਿਸਾਰੇ ਕਹਿ ਨਾਨਕ ਮਨ ਮੇਰੇ ਸਦਾ ਰਹੋ ਹਰ ਨਾਲੇ ਸਾਹਿਬਾ ਕਿਆ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਰਹਿ ਕਰਤਾ ਤੇਰਾ ਸਭ ਕੁਛ ਹੈ ਜਿਸੇ ਸੁਭਾਵੇ ਸਦਾ ਸਿਫਤ ਸਲਾਹ ਤੇਰੀ ਨਾਮ ਮਨ ਵਸਾਵੇ ਨਾਮ ਜਿਨ ਕੈ ਮਨ ਵਸਿਆ ਵਜੇ ਸ਼ਬਦ ਕਨੇਰੇ ਕਹਿ ਨਾਨਕ ਸੱਚੇ ਸਾਹਿਬ ਕਿਆ ਨਹੀਂ ਕਰਦੇ ਰਹਿ ਸੱਚਾ ਨਾਮ ਮੇਰਾ ਆਧਾਰ ਸ਼ਾਂਤ ਸੁਖ ਮਨ ਆਏ ਵਸਿਆ ਜਿਨ ਇੱਛਾ ਸਭ ਪੁਜਾਈਆ ਸਦਾ ਕੁਰਬਾਨ ਕੀਤਾ ਗੁਰੂ ਵਿਸਦੀਆਂ ਏ ਵਡਿਆਈਆ ਸੰਤ ਰੂਪੇ ਆਰੋ ਸੱਚਾ ਨਾਮ ਸੱਚ ਨਾਮ ਸ਼ਾਂਤ ਮਨ ਆਏ ਵਸਿਆ ਜਿਨ ਇੱਛਾ ਸਭ ਪੁਜਾਈਆ ਸਦਾ ਕੁਰਬਾਨ ਕਹਿ ਨਾਨਕ ਸੁਣੋ ਸੰਤੋ ਸ਼ਬਦ ਰੂਪੇ ਆਰੋ ਸਾਚਾ ਨਾਮ ਆਨੰਦ ਸੁਣੋ ਵਟ ਪਾ ਗਿਓ
ਸਗਲ ਮਨੋਰਥ ਪੂਰੇ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਪ੍ਰਪਾਇਆ ਉਤਰੇ ਸਗਲ ਵਿਸੂਰੇ ਦੁਖ ਰੋਗ ਸੰਤਾਪ ਉਤਰੇ ਸੁਣੀ ਸੱਚੀ ਬਾਣੀ ਸੰਤ ਸਾਜਨ ਪਏ ਸੱਚੇ ਪੂਰੇ ਗੁਰ ਤੇ ਜਾਣੀ ਸੁਣਤੇ ਪੁਨੀਤ ਕਹਤੇ ਪਵਿੱਤ ਸਤਿਗੁਰ ਰਹਿਆ ਕਰ ਪੂਰੇ ਬਿਨਵੰਤ ਨਾਨਕ ਗੁਰ ਚਰਨ ਲਾਗੇ ਵਾਜੇ ਅਨੰਦ ਤੁਰ ਸੋ ਪਵਣ ਗੁਰੂ ਪਾਣੀ ਪਿਤਾ ਮਾਤਾ ਤਤ ਮਹਤ ਦਵਸਰਾ ਦੋਇ ਦਾਈ ਦਾਇਆ ਸਗਲ ਜਗਤ ਚੰਗਿਆਈਆਂ ਬੁਰਿਆਈਆਂ ਵਾਚੇ ਧਰਮ ਹਦੂਰ ਕਰਮੀ ਆਪੋ ਆਪਣੀ ਕੇ ਨੇੜੇ ਕੇ ਦੂਰ ਜਿੰਨੀ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਗਏ ਮਿਸ਼ਕਤ ਕਾਲ ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ ਛੁੱਟੀ ਨਾਲ ਜਿੰਨੀ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਗਏ ਮਿਸ਼ਕਤ ਕਾਲ ਨਾਨਕ ਤੇ ਮੁਖ ਉਜਲੇ ਕੇਤੀ ਛੁੱਟੀ ਨਾਲ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਫਤਿਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਅਰਦਾਸ ਕਰੋ ਹਾਂਜੀ ਤੂੰ ਠਾਕੁਰ ਤੁਮ ਤੈ ਅਰਦਾਸ ਜੀਓ ਪਿੰਡ ਸਭ ਤੇਰੀ ਰਾਸ ਤੁਮ ਮਾਤ ਪਿਤਾ ਹਮ ਬਾਰਿਕ ਤੇਰੇ ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਮੈਂ ਸੁਖ ਕਨੇਰੇ ਕੋਈ ਨਾ ਜਾਣੈ ਤੁਮਰਾ ਅੰਤ ਉੱਚੇ ਤੇ ਉੱਚਾ ਭਗਵੰਤ ਸਗਲ ਸਮਗਰੀ ਤੁਮਰੇ ਸੂਤਰ ਤਾਰੀ ਤੁਮ ਤੇ ਹੋਏ ਸੋ ਆਗਿਆਕਾਰੀ ਤੁਮਰੀ ਗਤ ਮਿਤ ਤੁਮ ਹੀ ਜਾਣੀ ਨਾਨਕ ਦਾਸ ਸਦਾ ਕੁਰਬਾਨੀ ਅਰਦਾਸ ਦਾਸ ਦੋਈ ਕਰ ਜੋੜ ਕਰੋ ਅਰਦਾਸ ਤੁਧ ਪਾਵੇ ਤਾਂ ਆਣੈ ਰਾਸ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਧੰਨ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਵਾ ਅਰਦਾਸ ਇੱਕ ਓਂਕਾਰ ਸ਼੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਵਾਰ ਸ਼੍ਰੀ ਭਗਵਤੀ ਜੀ ਕੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਦਸਵੀਂ ਪ੍ਰਥਮ ਭਗਵਤੀ ਸਿਮਰ ਕੈ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਲਈ ਤੇ ਆਏ ਫਿਰ ਅੰਗਦ ਗੁਰੂ ਤੇ ਅਮਰਦਾਸ ਰਾਮਦਾਸ ਹੋਈ ਸਹਾਇ ਅਰਜਨ ਹਰਗੋਬਿੰਦੋ ਸਿਮਰੋ ਸ਼੍ਰੀ ਹਰ ਰਾਏ ਸ਼੍ਰੀ ਹਰਿ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਜੀ ਧਿਆਈ ਹੈ ਜਿਸ ਡਿੱਠੇ ਸਭ ਦੁੱਖ ਜਾਏ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਿਮਰੀ ਹੈ ਕਰਨਾ ਉਹਨੇ ਦਾਵੇ ਧਾਏ ਸਭ ਥਾਈ ਗੁਣਾਂ ਦੀ ਸਹਾਇ ਦਸਵੇਂ ਪਾਤਸ਼ਾਹ ਸਾਹਿਬ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗੋਬਿੰਦ ਸਿੰਘ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਪੰਥ ਦੇ ਵਾਲੀ ਸਭ ਥਾਈ ਹੋਣਾ ਦੀ ਸਹਾਇ ਦਸਵੇਂ ਦਸਾਂ ਪਾਤਸ਼ਾਹੀਆਂ ਦੀ ਜੋ ਧੰਨ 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 ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਦਾ ਧਿਆਨ ਕਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਪੰਜਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਚੌਹਾਂ ਸਾਹਿਬਜ਼ਾਦਿਆਂ ਚਾਲੀਆਂ ਮੁਕਤਿਆਂ ਹੱਠੀਆਂ ਜੱਪੀਆਂ ਤੱਪੀਆਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਗੁਰਮੁਖਾਂ ਨੇ ਤੇਰਾ ਨਾਮ ਜਪਿਆ ਵੰਡ ਛਕਿਆ ਦੇਗ ਚਲਾਈ ਤੇਗ ਵਾਹੀ ਦੇਖ ਕੇ ਅੰਡਿੱਠ ਕੀਤਾ ਤਿੰਨਾਂ ਪਿਆਰਿਆਂ ਸਚਿਆਰਿਆਂ ਦੀ ਪਵਿੱਤਰ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਸਿੰਘਾਂ ਸਿੰਘਣੀਆਂ ਨੇ ਧਰਮ ਹੇਤ ਸੀਸ ਦਿੱਤੇ ਬੰਦ ਬੰਦ ਕਟਵਾਏ ਖੋਪੜੀਆਂ ਲੋਹਾਈਆਂ ਚਰਖੜੀਆਂ ਤੇ ਚੜੇ ਤਨਾਰਿਆਂ ਨਾਲ ਚਿਰਾਏ ਗਏ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦੀ ਸੇਵਾ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਧਰਮ ਨਹੀਂ ਹਾਰਿਆ ਸਿੱਖੀ ਸਿਦਕ ਕੇਸਾਂ ਸਵਾਸਾਂ ਨਾਲ ਨਿਭਾਇਆ ਤਿੰਨਾਂ ਦੀ ਕਮਾਈ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਪੰਜਾਂ ਤਖਤਾਂ ਸਰਬੱਤ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਦਾ ਧਿਆਨ ਧਰਕੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਪ੍ਰਿਥਮੇ ਸਰਬਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੀ ਅਰਦਾਸ ਹੈ ਜੀ ਸਰਬਤ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੋ ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਨਾਮ ਚਿੱਤ ਆਵੇ ਚਿਤਾਵਨ ਕਾ ਸਦਕਾ ਸਰਬ ਸੁਖ ਹੋਵੇ ਜਹਾਂ ਜਹਾਂ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਤਾਂ ਤਾਂ ਰੱਖਿਆ ਰਿਹਾ ਹੈ ਦੇਗ ਤੇਗ ਫਤਿਹ ਬਿਰਧ ਕੀ ਪੈਜ ਪੰਥ ਕੀ ਜੀਤ ਸ੍ਰੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਸਹਾਇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਕੇ ਬੋਲਬਾਲੇ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਿੱਖਾਂ ਨੂੰ ਸਿੱਖੀ ਦਾਨ ਰਹਿ ਦਾਨ ਕੇਸ਼ ਦਾਨ ਵਿਵੇਕ ਦਾਨ ਵਿਸਾਹ ਦਾਨ ਭਰੋਸਾ ਦਾਨ ਦਾਨਾ ਸਿਰਦਾਨ ਨਾਮ ਦਾਨ ਸ੍ਰੀ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ ਦਰਸ਼ਨ ਇਸ਼ਨਾਨ ਚੌਂਕੀਆਂ ਚੰਡੇ ਬੁੰਗੇ ਜੁਗੋ ਜੁਗ ਅਟਲ ਧਰਮ ਕਾ ਜੈਕਾਰ ਖਾਲਸਾ ਜੀ ਸਾਹਿਬ ਬੋਲੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਮਨ ਨੀਵਾਂ ਮਤ ਉੱਚੀ ਮਤ ਪਤ ਕਰ ਆਖਾ ਆਪ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਹੇ ਅਕਾਲ ਪੁਰਖ ਆਪਣੇ ਪੰਥ ਦੇ ਸਦਾ ਸਹਾਈ ਦਾ ਤਾਰ ਜੀਓ ਸ੍ਰੀ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਹੋਰ ਗੁਰਦੁਆਰਿਆਂ ਗੁਰਧਾਮਾਂ ਤੋਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਤੋਂ ਪੰਥ ਨੂੰ ਵਿਛੋੜਿਆ ਗਿਆ ਹੈ ਜੀ ਤਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਦੀਦਾਰ ਤੇ ਸੇਵਾ ਸੰਭਾਲ ਦਾ ਦਾਨ ਪਿਆਰੇ ਖਾਲਸਾ ਜੀ ਨੂੰ ਬਖਸ਼ੋ ਹੇ ਨਿਮਾਣਿਆਂ ਦੇ ਮਾਣ ਨਿਤਾਣਿਆਂ ਦੇ ਤਾਣ ਨਿਓਟਿਆਂ ਦੀ ਓਟ ਨਿਆਸਰਿਆਂ ਦੇ ਆਸਰੇ ਨਿਪੱਤਿਆਂ ਦੀ ਪੱਤ ਨਿਗੱਤਿਆਂ ਦੀ ਗੱਤ ਸੱਚੇ ਪਿਤਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਆਪ ਜੀ ਦੇ ਅੱਗੇ ਅਰਦਾਸ ਬੇਨਤੀ ਜੋਦਰੀ ਹੈ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਉਹ ਆਪ ਜੀ ਦੀ ਅਪਾਰ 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 ਕਿਰਪਾ ਹੋਈ ਹੈ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀ ਉਹ
ਤੁਮਰੀ ਕਿਰਪਾ ਤੇ ਭਇਓ ਸਾਧ ਸੰਗ ਇਹ ਕਾਰਜ ਤੁਮ ਆਪ ਕੀਓ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪ ਨੇ ਆਪ ਜੀ ਦੇ ਬੱਚੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਮੇਰ ਭਰਿਆ ਹੱਥ ਰੱਖਿਆ ਹੈ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਉਦਮ ਕਰਨ ਦੀ ਸਮਰੱਥਾ ਬਖਸ਼ੀ ਹੈ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪ ਦੇ ਬੱਚੇ ਬੱਚਿਆਂ ਨੇ ਮਿਲ ਕੇ ਸੁਖਮਨੀ ਸਾਹਿਬ ਦੇ ਪਾਠ ਪ੍ਰਣਾਮ ਸਿਮਰਨ ਕੀਰਤਨ ਕੀਤੇ ਹਨ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪ ਆਪ ਜੀ ਦੀ ਨੌਵੀਂ ਜੋ ਧੰਨ ਧੰਨ ਸ਼੍ਰੀ ਗੁਰੂ ਤੇਗ ਬਹਾਦਰ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ 400 ਸਾਲਾ ਪ੍ਰਕਾਸ਼ ਪੁਰਬ ਨੂੰ ਸਮਰਪਿਤ ਦੀਵਾਨ ਸਜੇ ਹਨ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਏਦਾਂ ਹੀ ਕਿਰਪਾ ਕਰਦੇ ਰਹਿਣਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਸਿਰ ਤੇ ਮੇਰ ਭਰਿਆ ਹੱਥ ਰੱਖਣਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਬਾਣੀ ਪੜ੍ਹਦਿਆਂ ਸੁਣਦਿਆਂ ਕਹਿੰਦਿਆਂ ਅਨੇਕ ਪ੍ਰਕਾਰ ਦੀਆਂ ਭੁੱਲਾਂ ਗਲਤੀਆਂ ਉਲਟਾਈਆਂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ ਹਨ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪਣੇ ਅਣਜਾਣ ਬੱਚੇ ਸਮਝ ਕੇ ਬਖਸ਼ ਲੈਣਾ ਬਖਸ਼ ਲੈਣਾ ਬਖਸ਼ ਲੈਣਾ ਅੱਗੋਂ ਵਾਸਤੇ ਸ਼ੁੱਧ ਸਪਸ਼ਟ ਬਾਣੀ ਪੜ੍ਹਨ ਦਾ ਬਲ ਬੁੱਧੀ ਤੇ ਸਮਰੱਥਾ ਬਖਸ਼ਣੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਪੜ੍ਹੀ ਸੁਣੀ ਬਾਣੀ ਦਾ ਭਾਵ ਹਿਰਦਿਆਂ ਅੰਦਰ ਵਸਾਉਣਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਬਾਣੀ ਅਨੁਸਾਰ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਚੱਲਣ ਦੀ ਸੇਧ ਬਖਸ਼ਣੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪ ਜੀ ਦੀ ਮਿਹਰ ਨਾਲ ਰਾਤ ਦੇ 4 ਪਹਿਰ ਵੀ ਸੁੱਖ ਨਾਲ ਬਤੀਤ ਹੋਏ ਹਨ ਦਿਨ ਦੇ 4 ਪਹਿਰ ਵੀ ਏਦਾਂ ਹੀ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਏਦਾਂ ਹੀ ਸੰਗਤ ਦੀਆਂ ਘੜੀਆਂ ਬਖਸ਼ਦੇ ਰਹਿਣਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਆਪ ਜੀ ਦੇ ਪਾਠ ਉਪਰੰਤ ਆਨੰਦ ਸਾਹਿਬ ਜੀ ਕੇ 6 ਪੌੜੀਆਂ ਕੇ ਪਾਠ ਹੋਏ ਹਨ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਏਦਾਂ ਹੀ ਮਿਹਰ ਕਰਨੀ ਗਿਆਨ ਧਿਆਨ ਕਿਛ ਕਰਮ ਨਾ ਜਾਣਾ ਨਾਹਿਨ ਨਿਰਮਲ ਕਰਨੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਕੇ ਅੰਚਲ ਲਾਵੋ ਦੇਖਮ ਨਦੀ ਜਾਏ ਕਰਨੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਏਦਾਂ ਹੀ ਸੋਹਣੀ ਸੁਨੱਖੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਨਾਲ ਮਿਲਾਉਂਦੇ ਰਹਿਣਾ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਲ ਮਿਲ ਜੁਲ ਕੇ ਬਹਿ ਕੇ ਇਸ ਭਾਵ ਸਾਗਰ ਤੋਂ ਪਾਰ ਉਤਰਨ ਦੀ ਜੁਗਤੀ ਲੱਭ ਸਕੀਏ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਕਾਮ ਕ੍ਰੋਧ ਲੋਭ ਮੋਹ ਹੰਕਾਰ ਤੋਂ ਬਚਾਉਣਾ ਨਾਮ ਦੀ ਦਾਤ ਬਖਸ਼ਣੀ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਹੁਣ ਆਪਣੇ ਸੋਹਣੇ ਸੁਖ ਹੁਕਮਨਾਮੇ ਬਖਸ਼ ਕੇ ਨਿਹਾਲ ਕਰੋ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਸੋਹਣੀ ਸਾਧ ਸੰਗਤ ਮਿਲਾਓ ਗੁਰੂ ਪਿਤਾ ਜੀਓ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਮਿਲ ਕੇ ਆਪ ਜੀ ਦਾ ਪਵਿੱਤਰ ਨਾਮ ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਚਿਤਾਵੇ ਕਲਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਵਰਤੈ ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਬੋਲੇ ਤੇਰੀ ਅਕਾਲ ਕੀ ਤਗਾ ਚਲਾਇਓ ਪੰਥ ਸਭ ਸਿੱਖਨ ਕੋ ਹੁਕਮ ਹੈ ਗੁਰੂ ਮਾਨਿਓ ਗ੍ਰੰਥ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਜੀ ਮਾਨਿਓ ਪ੍ਰਗਟ ਗੁਰਾਂ ਕੀ ਜੇ ਜੋ ਪ੍ਰਭੂ ਕੋ ਮਿਲਬੋ ਚਾਹੇ ਖੋਜ ਸ਼ਬਦ ਮੈਂ ਲਈ ਰਾਜ ਕਰੇਗਾ ਖਾਲਸਾ ਆਖੀ ਰਹੇ ਨ ਕੋਈ ਗਾਰ ਹੋਏ ਸਭ ਮਿਲੇਂਗੇ ਬੱਚੇ ਸ਼ਰਨ ਜਹੋਏ ਵਾਹਿਗੁਰੂ ਨਾਮ ਜਹਾਜ ਹੈ ਚੜੇ ਸੋ ਉਤਰੇ ਪਾਰ ਜੋ ਸ਼ਰਧਾ ਕਰ ਸੇਵਦੇ ਗੁਰ ਪਾਰ ਉਤਾਰਨ ਹਾਰ ਠੰਡਾ ਜਾ ਕੇ ਹੱਥ ਮੈਂ ਕਲਗੀ ਸੋਏ ਸੀਤ ਸੋ ਹਮਰੀ ਰਕਸ਼ਾ ਕਰੇ ਗੁਰੂ ਕਲਗੀ ਧਰ ਜਗਦੀਸ਼ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਫਿਰਤ ਫਿਰਤ ਪ੍ਰਵਿਆਇਆ ਹਰਿਆ ਤੋਏ ਸ਼ਰਨਾਈ ਨਾਨਕ ਕੀ ਪ੍ਰਵੇਨਤੀ ਗੁਰੇ ਆਪਣੀ ਭਗਤੀ ਲਾਈ ਅੰਗ ਨੰਬਰ 5765 ਵਡਹੰਸ ਮਹੱਲਾ ਚੌਥਾ ਦੇ ਤਿਜਨਣੀ ਹਰ ਨਵ ਰੰਗਿਆ ਰਾਮ ਗੁਰ ਗਿਆਨ ਗੁਰੂ ਹਰ ਮੰਗਿਆ ਰਾਮ ਗਿਆਨ ਮੰਗੀ ਹਰ ਕਥਾ ਚੰਗੀ ਹਰ ਨਾਮ ਗਤ ਮਿਤ ਜਾਣਿਆ ਸਭ ਜਨਮ ਸਫਲਿਓ ਕੀਆ ਕਰਤੇ ਹਰ ਰਾਮ ਨਾਮ ਵਖਾਣਿਆ ਹਰ ਰਾਮ ਨਾਮ ਸਲਾਹ ਹਰ ਪ੍ਰਭ ਹਰ ਭਗਤ ਹਰ ਜਨ ਮੰਗਿਆ ਜਨ ਕਹੇ ਨਾਨਕ ਸੁਣੋ ਸੰਤੋ ਹਰ ਭਗਤ ਗੋਬਿੰਦ ਚੰਗਿਆ ਤੇ ਕੰਚਨ ਜੀਨ ਸੁਵਨ ਰਾਮ ਜੜ ਹਰ ਹਰ ਨਾਮ ਰਤਨਾ ਰਾਮ ਜੜ ਨਾਮ ਰਤਨ ਗੋਬਿੰਦ ਪਾਇਆ ਹਰ ਮਿਲੇ ਹਰ ਗੁਣ ਸੁਖ ਕਣੈ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਪਾਇਆ ਹਰ ਨਾਮ ਧਿਆਇਆ ਵਿਭਾਗੀ ਹਰ ਰੰਗ ਹਰ ਬਣੇ ਹਰ ਮਿਲੇ ਸਵਾਮੀ ਅੰਤਰਜਾਮੀ ਹਰ ਨਵ ਤੰਨਾ ਹਰ ਨਵ ਰੰਗਿਆ ਨਾਨਕ ਵਖਾਣਾ ਨਾਮ ਜਾਣਾ ਹਰ ਨਾਮ ਹਰ ਪ੍ਰਭ ਮੰਗਿਆ ਕੜਿਆਲ ਮੁਖੇ ਗੁਰ ਅੰਕਸ ਪਾਇਆ ਰਾਮ ਮਨ ਮੈ ਗਲ ਗੁਰ ਸ਼ਬਦ ਵਸ ਆਇਆ ਰਾਮ ਮਨ ਵਸਗਤ ਆਇਆ ਪਰਮ ਪਦ ਪਾਇਆ ਸਾ ਧਨ ਕੰਤ ਪਿਆਰੀ ਅੰਤਰ ਪ੍ਰੇਮ ਲਗਾ ਹਰ ਸੇਤੀ ਕਰ ਸੋਹੇ ਹਰ ਪ੍ਰਭ ਨਾਰੀ
हर रंग राती सहज माती हर प्रभ हर हर पाया नानक जन हर दास कहत है वड पागी हर हर त्याया दे कोड़ी जी चित हर पाया राम मेर सतगुरु जी मंगल गाया राम हर गाए मंगल राम नामा हर सेव सेवक सेवकी प्रभ जाए पावे रंग मैली हर रंग पाणे रंग की गुण राम गाए मन सबाए हर गुरमति मन त्याया जन नानक हर कृपा तारी दे कूड़ी चढ़ हर पाया गुण राम गाए मन सबाए हर गुरमति मन त्याया जन नानक हर कृपा धारी दे कोड़ी चढ़ हर पाया वडहंस महला चौथा दे ते जननी हर नवरंगिया राम गुरु ज्ञान गुरु हर मंगिया राम वाहेगुरु जी का खालसा वाहेगुरु जी की फतेह सतनाम श्री वाहेगुरु सतनाम श्री वाहेगुरु